نہیں سسٹر دیکھیں آپ نے ان کی بات نہیں سمجھی ہے. اب بھائی جو مرضی ہو ہمیں جو ہے وہ اس طرح نہیں اتارنا چاہیے. آپ نے غلط کیا, سوری آپ نے واپس لائیں, یہ غلط ہے. یہ کوئی طریقہ نہیں ہوتا کہ اگر کوئی آپ پہ تنقید کرے یا آپ کے اوپر کوئی ایسی بات کرے تو آپ اس کو اتار دو, کوئی ضرورت نہیں ہے. جی یہ نہیں ہونا چاہیے, آپ اس کو واپس لیں. جی مفتی صاحب السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. جی وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. جی مفتی صاحب آج ہم نے حضور صلی اللہ علیہ وسلم کی بیان ظاہری وفات کے اوپر جو ہے تھوڑی سی بات کی ہے, اور اس کے بعد اللہ تعالیٰ قرآن کریم میں فرماتے ہیں سورۃ انعام میں کہ بسم اللہ الرحمن الرحیم وَمَنْ أَظْلَمُ مِمَّنِ افْتَرَىٰ عَلَى اللَّهِ كَاذِبًا, کہ اور کون شخص زیادہ ظالم ہے اس شخص سے جو اللہ تعالیٰ پر جھوٹ باندھتا ہے. او قال اوحی الی ولم یوحی الیہ شیء, اور وہ کہتا ہے کہ وحی کی گئی طرف اس کی اور نہیں وحی کی جاتی طرف اس کی کچھ بھی. ومن قال سانزل ومثل ما انزل اللہ, اور جو یہ کہے کہ ابھی میں اتارتا ہوں ایسا ہی جیسا اللہ تعالیٰ نے اتارا. تو پھر آگے اللہ تعالیٰ فرماتے ہیں وَلَوْ تَرَىٰ إِذَا الظَّالِمُونَ, اور کبھی دیکھا آپ نے ان ظالموں کو فی غمرات الموت, جب کہ ان کے اوپر موت کی سختی آتی ہے. والملائکۃ, اور فرشتے باسطوا پھیلا لیتے ہیں ایدیہم ہاتھ اخرجوا انفسکم, اور وہ کہتے ہیں کہ نکالو اپنی جانوں کو, اور بڑی سختی کے ساتھ ان کی جانوں کو نکالا جاتا ہے. اور الیوم تجزون عذاب الہون, اور آج کے دن تمہیں بدلہ دیا جائے گا دردناک عذاب سے, ایک رسوا کن عذاب سے. بما کنتم تقولون علی اللہ غیر الحق, بس سبب اس کے جو تھے تم اللہ تعالیٰ کے اوپر ناحق کہتے. وکنتم عن آیاتہ تستکبرون, اور تم اللہ تعالیٰ کی آیات سے تکبر کرتے. اب یہاں پر اللہ تعالیٰ نے ان جھوٹے دعویداروں کے لیے جس کے لیے حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ 30 کذابون, کہ 30 جھوٹے ہوں گے, کوئی سچا نبی میری نبی امت میں نہیں آئے گا. انہ سیکون فی امتی 30 کذابون, کہ جلد ہی میری امت میں بے شک ہوں گے 30 جھوٹے, 30 کذاب, 30 دجال. یزعم, وہ دعویٰ کریں گے انہ نبی, کہ وہ نبی ہیں. انا خاتم النبیین, میں خاتم النبیین ہوں. لا نبی بعدی, اور میرے بعد کوئی نبی نہیں. ہماری بدقسمتی بر صغیر کی کہ ہمارے اوپر ایک ایسا فتنہ, ایک ایسا کلٹ جو قادیانی مرضیت کے نام پر جو ہے ہمارے اوپر مسلط ہوا. اور میں چاہوں گی کہ مرزا صاحب آج ہم نے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم اور سچے نبیوں کی شان میں کہ جب اللہ تعالیٰ ان کو اپنے پاس بلاتے ہیں تو کس شان سے بلاتے ہیں, کس طرح فرشتے ان کے پاس اجازت لے کر آتے ہیں, اور کس طریقے سے ان کے ساتھ گفتگو ہوتی ہے. تو میں چاہوں گی کہ یہ جو اللہ تعالیٰ نے جھوٹے نبیوں کے لیے جو افطرا کرتے ہیں اللہ تعالیٰ پر, ان کے اوپر کوئی وحی نازل نہیں ہوتی, اور وہ اللہ تعالیٰ کے اوپر جھوٹ باندھ دیتے ہیں کہ ہمارے اوپر وحی ہوئی, جبکہ قرآن نے فرما دیا کہ وحی کا سلسلہ ہی بند, آپ سے پہلے اور آپ کے بعد کا ذکر نہیں ہے. وَأَوْحَيْنَا إِلَيْكَ, وحی کی آپ کی طرف, اور آپ کے بعد کی جو ہے وحی کا ذکر نہیں. اور حَوْنَ مِنْ قَبْلِكَ, کہ آپ سے پہلے ہم نے وحی کی, آپ کے بعد وحی کا ذکر نہیں. لیکن ایک ایسا شخص جو ہمارے سادہ لوگ انسانوں کو گمراہ کرنے کے لیے, ہمارے دین کے لیے, ہمارے ان سادہ لوگوں کے لیے ان کو ایمان اور ان کے اوپر لالچ کی اور دھوکے کی پٹی دے کر اس شبدہ بوز نے جس طرح سے لوگوں کو گمراہ کیا, میں چاہوں گی کہ ایسے لوگوں کی موت کے لیے اللہ تعالیٰ فرما رہی ہیں کہ دیکھا آپ نے, وَلَوْ تَرَىٰ, کیا آپ نے دیکھا کہ کیا حال ہوتا ہے ان کا جب ان کے اوپر موت کی سختی آتی ہے, اور کس طرح فرشتے ان کی جانوں کو ان کے اندر سے نکالتے ہیں. تو میں چاہوں گی کہ یہاں پر مرزا صاحب کی جو موت ہے اس کے بارے میں ہمیں تھوڑا سا بتائیں. جزاک اللہ خیرا, احسن الجزاء. جی جزاک اللہ. اصل میں آپ نے کافی باتیں کی ہیں, میں
फर्दन फर्दन हर चीज़ के ऊपर थोड़ा थोड़ा थोड़ी थोड़ी रोशनी डालता हूँ इंशाअल्लाह अज़्ज़वजल। एक बात जो आपने की कि हज़रत ईसा अला नबीना अलैहिस्सलाम के ऊपर वही नाज़िल होगी, तो इसके मतलब नहीं, मैं हज़रत थोड़ी सी ईसा की नहीं मैंने बात की, मैंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए कहा कि हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पहली वही का जिक्र है कि आपसे पहले वही हो और आपके बाद अब वो वही का सिलसिला जो नबूवत के लिए था अब वो नहीं हो। जी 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 वही। तो ये है कि यहाँ पर काबिल गौर कुछ बातें हैं, ये मैं स्क्रीन शेयर करता हूँ और आपको कुछ मैं दिखाना चाहता हूँ। ये देखें, मुस्लिम शरीफ की हदीस है और हदीस नंबर 2937 है जी, 2937 हदीस है जी। अब ये एक हदीस काफ़ी है इस मुकदमा को समझने के लिए। और यहाँ पर हज़रत ईसा अलैहिस्सलाम का जब नज़ूल होगा और यजूजो मजूज को निकालने से पहले अल्लाह पाक वही करेगा उनके ऊपर। हदीस नंबर क्या है मुफ्ती साहब? ये स्क्रीन शॉट ले लें 2937 मुस्लिम शरीफ की 2937। अच्छा, ये यही हदीस जो है ना मुख्तलिफ नंबरिंग के साथ है। 2653 मुस्लिम शरीफ की 2653 भी यही हदीस है। ठीक हो क्या? अच्छा जी, बहरहाल तो जब हज़रत ईसा अलैहिस्सलाम जब नज़ूल करेंगे तो यजूजो मजूज से लड़ने की ताकत नहीं उनकी होगी, तो फिर अल्लाह पाक उनके ऊपर वही करेगा। और वो वही पहले ही हमें नबी आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बता दी है, जो वही नाज़िल होनी थी वो पहले ही बता दिया कि ये वाली वही होगी। अलैहिस्सलाम वाली वही नहीं है। जी, नहीं वो शरीउद्दीन नहीं है ना, वो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे पहले ही बता चुके हैं उनको। जी, मैं कह रहा हूँ कि देखिए मुकदमे को समझने की कोशिश करें कि वही का सिलसिला बंद हो गया, यानी ये वही जो नाज़िल होनी थी ये पहले ही आ चुकी हुई है। वो पहले आ चुकी हुई है, बंद हो गया, दरवाजा तो बंद हो गया ना, वही का तो बंद हो गया। जी, अब वो वही जो नहीं है वो सिर्फ एक आयत कह लें या एक जुमला कह लें, ये हाईलाइट की हुई है। जी, ये देखें, इज़ औहल्लाहु इला ईसा के फिर हज़रत ईसा अलैहिस्सलाम के ऊपर अल्लाह वही नाज़िल करेगा, वो वही ये है जनाब। इन्नी कद अखरजतु इबादन ली ला यदानी ली अहादिन बिकितालिहिम फहर्रिज इबादी इला तूर। बस ये वाले अल्फाज हैं जी कि मैं अब ऐसे अपने बंदों को निकालने लगा हूँ जिनसे तुम में से किसी एक की भी लड़ने की ताकत नहीं है। बस अपने बंदों को लेके, अपने गुलामों को, अपने साथियों को लेके कोहे तूर की तरफ चले जाओ। बस ये वाले अल्फाज हैं जी। जी, अब एक तो ये है कि इस हदीस के अंदर ये देखें, दज्जाल की टोटल अलामतें जो हैं वो 15 अलामतें अल्लाह के नबी ने इरशाद फरमाई हैं। और हज़रत ईसा अलैहिस्सलाम की टोटल ये 43 अलामतें, ये देखें मैंने ये बाकायदा नंबर लगाए हैं, टोटल 43 अलामतें। समझ आई कि नहीं? अल्लाह के नबी ने यहाँ पे बयान की। अब मिर्ज़े कादियानी ने जो दज्जाल की अलामतें या दज्जाल के बारे में जो बताया है उनमें से एक भी अलामत ये हदीस वाली नहीं पाई जाती। मिर्ज़े कादियानी ने तकरीबन 10 चीज़ों को दज्जाल कहा है, एक चीज़ को दज्जाल नहीं कहा जी। 10 मुख्तलिफ चीज़ों को दज्जाल कहा है। फिर मिर्ज़ा कादियानी ने अपने आप को ईसा इब्ने मरियम कहा। 43 अलामतों में से एक अलामत भी मिर्ज़ा कादियानी के अंदर नहीं पाई जाती जी। या तो कोई एक अलामत भी पाई जाए ना। अब अलामतें जो पाई जाती हैं वो कैसी पाई जाती हैं, मैं एक आध अलामत का यहाँ जिक्र करता हूँ। ये देखें, ये तीसरे नंबर पे अलामत है कि 2 जर्द हुल्ले पहने हुए वो नाज़िल होंगे जी। तो मिर्ज़ा कादियानी कहता है वो 2 जर्द हुल्लों से मुराद मेरी 2 बीमारियां हैं जी। एक मेरे जिस्म के ऊपर वाले हिस्से की बीमारी है कि
مجھے مالے کھولیے پاگل پنی کے دورے پڑتے ہیں، سرآ یعنی مرگی کے دورے پڑتے ہیں جی تو ایک میری وہ والی بیماری زرد حل ہے، اور ایک جسم کے نیچے والے حصے کا زرد حلہ ہے، وہ بیماری ہے کہ دن اور رات میں 100 دفعہ مجھے ٹٹی موتر آتا ہے۔ جی آپ مجھے بتا دیں کہ دیکھیں ان تمام علامتوں کے ساتھ مرزا قادیانی نے یہی سلوک کی ہے، کوئی تمسخر یعنی تمسخر اڑایا ہے۔ آپ بتا دیں کہ ایک نبی نے 2 زرد حلے پہن کے نازل ہونا تھا، تو اس کی کس طریقے سے اس نے جناب تمسخر اڑایا ہے اور اس کی ایک گندی سی تعویل کی ہے۔ تو یہی کام اس نے ان تمام علامتوں کے ساتھ کیا۔ اب وہی کا جب بات کرتے ہیں تو یہاں پہ دیکھیں میرے سامنے یہ رکھی ہوئی ہے، یہ قادیانیوں کی تذکرہ۔ جی لو جی یہ تذکرہ مرزا قادیانی کے اوپر نازل ہونے والی جعلی وحیوں کا یہ مجموعہ ہے، ہاں جی۔ اور وحیاں ذرا ملاحظہ کر لیں، یہ فہرست میں آپ کو دکھاتا ہوں، فہرست کی طرف آ جاتے ہیں تو ذرا آپ خود دیکھ لیجئے گا اس کے اوپر جو وحیاں نازل ہوتی تھیں وہ کس قسم کی وحیاں تھیں، وہ تھوڑی سی میں آپ کو 2-4 صرف، زیادہ نہیں تو 2-4 ہی یہاں پر دکھانا چاہتا ہوں۔ یہ لیں جی، یہ انگلش زبان میں وحیاں ہیں، یہ لیں جی، یہ آگے صفحے نمبر بھی لکھے ہوئے ہیں جی۔ I love you, I am Corler, I am by Isa, I shall go you, I large party of Islam, I shall help you۔ ہاں جی، اسسٹنٹ سرجن، یہ لے اسسٹنٹ ایسوسیشن، یہ وہیاں نازل ہو رہی ہیں جی۔ فیئرمین، یہ لے، واٹ از دس؟ ہاں جی، ہیلو جی پنجابی بھائیاں سن لیں جی۔ پٹی پٹی گئی جے تو میرا ہو رہے سب جگ تیرا ہو، واللہ واللہ سدھا ہویا اولا، ہن استا لکھن خدا نال جا پئیاں ایں، ایلی ایلی لمحہ سبقتا نہیں، انمو ایل ہو شانہ ناسا پریشن توپا یا توپا گسم گسم گسم، یہ لیں وہیاں نازل ہو رہی جی۔ تو وہی کیا تھی؟ وہی تو یہ تھی، وہی تو میاں یہ تھی جو ایک ہی نازل ہونی تھی، اور وہ بھی پہلے ہی ہمیں بتا دیا گیا کہ یہ والی وہی ہے، تے تساں پوری یہ کتاب کڈ ماری ہے، ایلو ہے یہ کتوں آ گئی ہیں بھائی؟ یا کوئی لاجک ہوتی ہے، کوئی پیغام ہوتا ہے اللہ کے نبی کی طرح جو وہی نازل ہوتی ہے، اس میں بھائی کوئی ایک امت کے لیے، قوم کے لیے کوئی پیغام ہوتا ہے۔ یہ کیا ہے؟ پریشن پلاتوس پلاتوس بلاتوس، توپا یا توپا گسم گسم گسم۔ یہاں پر ایسی وحیاں ہیں، خدا کی قسم میں آپ کو تھوڑا سا ایک نمونہ دکھانا چاہتا ہوں، مجھے ذرا اپنی پٹاری کھول لینے دیں تو پٹاری۔ مفتی صاحب پلیز، مفتی صاحب دکھائیں، میں بہت شوق سے دیکھ رہا ہوں مرزا غلام قادیانی کی حرکتیں۔ اچھا جی، یہ لے جی، یہ وہی نازل ہوئی ہے، 157 صفحے کے اوپر جا رہے ہیں ہم، سارے سیدھے پدرے ہو جاؤ، وہی نیڑے نیڑے ہو جاؤ۔ اب ذرا یہ لیں جی 157، یہ لیں جی 157 صفحے کے اوپر وہی نازل ہوئی ہے، 27 دسمبر 1991 کو یہ وہی نازل ہوئی ہے۔ تلاوت ہونے لگی ہے جی، توجہ سے سنیے گا جی۔ 11 15 23 1 28 2 26 2 27 2 14 27 28 11 14 34 11 16 47 24 27 28 1 10 14 27 2 1 1 10 14 27 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 لو جی، گنتی والا الہام ہو رہا ہے جی۔ گنتی صحیح نہیں یار، مطلب کی پیغام ہے بھائی میاں ہے کہ یہ اب یہ دیکھیں، اس کو کیا کہیں کہ مرزا قادیانی کو جو دن اور رات میں 100 دفعہ ٹٹی موتر ہوتی تھی، اس کی وہ گنتی لکھی ہے اس نے۔
कि आज मुझे 11 मरतबा आया है, आज मुझे 15 दफा आई है, तो आज 16 दफा आई है, आज 23 दफा आई है। इस ये पे क्या है वाह ये? वाह करनी चाहिए। व्हाट इज दिस? है क्या ये? मुफ्ती साहब ये इल्हाम उर्दू में भी, ये अपना रियाजी का भी इल्हाम हो गया और इंग्लिश का भी। अब किसी और सब्जेक्ट में, फिजिक्स में या केमिस्ट्री में इल्हाम हुआ है कोई? ਲੈ ਬੜੇ ਬੜੇ ਇੱਥੇ ਬੜੇ ਬੜੇ ਨਮੂਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਭਣੇ ਨੇ। ਇਹ ਲੋ ਜੀ, ਇਹ ਲੋ ਜੀ, ਇਹ ਲੋ ਵਹੀ ਵਹੀ ਨਾਜ਼ਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਸਫਾ 33 ਦੇ ਉੱਤੇ ਅਸੀਂ ਟੁਰ ਜਾਂਦੇ ਹਾਂ। ਇਹ ਜ਼ਰਾ ਸੁਣਿਆ ਜੇ ਜ਼ਰਾ, ਇਹ ਨੇੜੇ ਨੇੜੇ ਹੋਇਓ ਜਿਹੜੇ ਬੱਸਾਂ ਚਲਾਉਂਦੇ ਨੇ ਨਾ, ਤੇ ਉਧਰ ਆ ਜਾਓ ਕੋਲ, ਕੋਸਤਾਨ ਬੱਸ ਚਲਾਉਣ ਵਾਲੇ। ਇਹ ਲੋ ਜੀ, ਅਬਦੁੱਲਾ ਖਾਨ ਡੇਰਾ ਇਸਮਾਈਲ ਖਾਨ ਮਾਝੇ ਖਾਨ, ਇਹ ਵਹੀ ਨਾਜ਼ਲ ਹੋ ਰਹੀ ਜੀ। ਇਹ ਲੋ ਯਾਰ ਬੰਦਾ ਹੁਣ ਕੀ ਕਰੇ ਦੱਸੋ, बंदा करे तो की करे। नहीं हुआ कि उनका बंदा आया हुआ था तो कह रहा था कि वाह जी वाह नहीं कर रहे। आप करेंगे ना, आपने उसको नीचे उतार दिया। मैं नवा किसे कोस्तान दा पुत्र ऐसे यकीनन वहियां यहाँ पे एक चलो अखियां, वो जड़ा फरिश्ता आके अखियां धो गया सी, वो भी सुनाओ मुफ्ती साहब। ओ सुनाना वा, हौली हौली पटारी मैं खोल ली है नवीद ते इधर एक मिनट। ए लो जी, सफ़ा 241 ਦੇ ਉੱਤੇ ਵੇ इल्हाम मजमून बाला रहा। ए लो हुण ਇਹਦੇ ਤੋਂ ਬੰਦਾ ਸਮਝੇ ਤੇ ਸਮਝੇ ਕੀ, ਇਹ ਵਹੀ ਨਾਜ਼ਲ ਹੋਈ ਹੈ ਜੀ, मजमून बाला रहा है। मुफ्ती साहब तले में एक हवाला लिखना है भी कट के लाओ। अच्छा यार, एक गिनती वाला इल्हाम ते तुसां वेख लिया वे, ते एक ਤੁਹਾਨੂੰ वक्त वाला भी इल्हाम सुनावा। सुनाओ तो मुफ्ती साहब, मैं हवाला मैं थाले लिख रहे हैं, जरा कटो। ए लो जी, 222 सफ़े दे उत्ते ए लो जी वक्त वाला इल्हाम होया है। वक्त 12 मिनट 2 घंटे। ए लो जी, ए वही नाज़ल होई है। वो टाइम तक ओदा फरिश्ता ओनू टीची टीची आके दसदा जे पिया ते इन्ना टाइम होया इस टाइम। क्या यार की वो कोई कादियानी है भाई, नेड़े लगो यार हैं। फिर कितने बूटा गाना कटदा है, बूटा हुण की करे यार दसो ना। अमेरिकन जट साहब को पूछो तो जरा जी। हाँ जी, जट साहब आए ने। अमेरिकन जट साहब को पूछो जरूर। हाँ जी, अमेरिकन जट केड़े ने? अच्छा अमेरिकन साहब बैठे ने। हाँ जी, तुसी कादियानी हो जी या अहमदी हो? हेलो भाई जी, हेलो। वो गाशिश बेटी हाँ जी, अस्सलाम वालेकुम। ओ नहीं भाई जी, मैं किते एमडी जे नवज बिल्ला किते मैंने एमडी बनाई है। अच्छा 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 ते एम जड़ियां वहियां जड़ियां मैं चुप करके बैठा हूं यार। नहीं, उनका जो बंदा आया था वो कह रहा था कि हमारे पैगंबर की आप गुस्ताखियां करते हैं। ओहो, वेरी सॉरी भाई, गुस्ताखी हो गई है जी, बड़ी माजरत करने असी जनाब। असल तो तालीम हासिल करने उन्हें जेडी छोड़ी ते गए ने। हाँ, मतलब है वे कि असी तुहाडियां किताबां पढ़ के सुनाइए ते गुस्ताखी हो गई है। ते मिर्जा कादियानी जो मर्जी लिखे, जो मर्जी तुसी मतलब अपनी किताबां च लिखो ते छापो, ते ओ गुस्ताखी नहीं। ते जो मौलवी पढ़ के सुनाए लिहाजा जी वो गुस्ताखी हो गई है। किंज दी तुहाडी थ्योरी है, किंज दी तुहाडी सोच है कादियानियों, मर जो। तुहानू ते चाहिदा है कि तुसी रोला पा दिओ मिर्जे कादियानी दियां किताबां दा और लोकां नू दसो जाके, ओए वेखो ए जे मिर्जे दियां किताबां, ओए लोको पढ़ो पढ़ो मिर्जे दियां किताबां पढ़ो। हैं ते तुहानू गशी पै जांदी है, दौरे पैने शुरू हो जांदे ने। इत्थों मिर्जे दियां किताबां खुल्लन दी देर है, तो ओए फड़ लो फड़ लो फड़ लो फड़ लो फड़ लो, नसो भजो नसो भजो नसो भजो। मुफ्ती साहब, मिर्जा कादियानी कहता है कि वाज़ा हो के शैतानी अलामात का होना हक है। रूहानी क़ुरान जिल्द 13 सफ़ा 483 ते कहता पिया लगे। ए देखो ना जी, ए अनवारुल उलूम खोलिए मैं, और जिल्द 5 है आज और उन्होंने मौत में किस्सा सुनाओ। जी जी बिनते हवा क्या कह रही हैं? मैं कह रही हूँ कि आज जो उनकी मौत हुई थी ना वो बताओ। वो भी बताते हैं, वो चाह रही भी थी बिल्कुल। जी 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 वो भी बताते हैं। थोड़ा सा ये वही वाला कट्टे कट्टा खोल लें तो बाद में बल्कि इसको बांध लें किसी जगह पे। ये देखिए रूहानी अनवारुल उलूम जिल्द 5 सफ़ा 560 है और किताब का नाम है मलाइकातुल्लाह।
कहते हैं छठा तरीक, जो किताबें एक ऐसे शख्स ने लिखी हों जिस पर फरिश्ते नाजल होते थे, उनके पढ़ने से भी फरिश्ते नाजल होते हैं। चुनाचे हजरत साहब की किताबें यानी मिर्ज़ा गुलाम कादियानी की किताबें जो शख्स पढ़ेगा उस पर भी फरिश्ते नाजल होंगे और ख़ास किस्म के नुक्ते खुलेंगे और नकात और मुआरफ खुलते ही जाएंगे, पढ़ते ही जाएं बस। आप मुझे बताएं कि इन किताबों के पढ़ने से तो भाई फरिश्ते नाजल होने थे और तुम लोग हमें इन किताबों के पढ़ने से रोकते हो हैं। और यहाँ पे देखें अल फजल अखबार है और 5 जून 1934 का शुमारा है, सफ़ा नंबर 6 है। यहाँ पे क्या लिखा है कि 8वें सवाल का जवाब यह है कि हजरत मसीह मूतर लह शलवार ने कुरान करीम का कोई तर्जुमा नहीं लिखा और ना कोई तफसीर बिल इस्तियाब लिखी है। तर्जुमा एक ऐसी चीज़ है जिसमें ज़ुबान की तगय्युर के साथ तगय्युर की ज़रूरत होती है, बस मामूर की शान के खिलाफ है कि वो तर्जुमा करके तरक्की को रोक दे। हजरत मसीह मूतर लह शलवार की किताबें कुरान पाक की तफासीर हैं और मिर्ज़े कादियानी की किताबें कुरान की तफसीर हैं। ये तुम लोगों का अकीदा है। जब हम ये किताबें पढ़ते हैं जो कि तुम्हारे अकीदे के मुताबिक ये कुरान की तफसीरें, तुम्हें तो खुश होना चाहिए कि बल्ले यहाँ कुरान की तफसीरें बयान की जा रही हैं, मिर्ज़े कादियानी की किताबें बयान की जा रही हैं, तो तुम्हें तो रोला तो नहीं डालना चाहिए, तुम्हें तो खुश होना चाहिए। अब यहाँ पर सवाल कर रही थी हमारी सिस्टर के मिर्ज़े कादियानी की मौत का थोड़ा सा जिक्र किया जाए। जी बिल्कुल करते हैं। तो ये पटारी मैं खोल लूँ तो ये ने जी ये मिर्ज़े कादियानी की मौत का जो जिक्र है ये आपको मिलेगा सीरतुल महदी है, जिल्द अव्वल है और इसके सफ़ा नंबर 9 के ऊपर, सफ़ा नंबर 9 है। और कादियानियों की ये हदीस की असल में चूँकि किताब है तो कादियानियों की हदीस नंबर 12 के अंदर आपको ये सब कहानी मिलेगी। अब यहाँ पर आप खुद पढ़िएगा, चूँकि 4-5 सफ़े हैं, इतना मेरे पास टाइम नहीं है, ना ही इतना दिमाग है कि मैं यहाँ पे बैठ के ये वाहियातियाँ पढ़ता रहूँ। तो अगर किसी कादियानी को कोई एतराज़ होगा तो इंशाल्लाह बात कर लेंगे, तो ये खुद ही आप लोग मुताला कर लीजिएगा। यहाँ पे जो मज़े की चीज़ बतानी है कि जो हम लोग कहते हैं कि मिर्ज़ा कादियानी मौत के वक़्त वो लटरीन में मरा था, तो सफ़ा 11 के ऊपर यह आपको मिलेगा कि इतने में आपको एक और दस्त आया यानी टट्टी आई, मगर अब इस कदर ज़ोफ़ था कि आप पखाना ना जा सकते थे यानी लटरीन में ना जा सकते थे, इसलिए मैंने चारपाई के पास ही इंतज़ाम कर दिया और आप वहीं बैठकर फारग हुए और फिर उठकर लेट गए और मैं पाँव दबाती रही, मगर जो बहुत हो गया था। इसके बाद एक और दस्त आया, टट्टी आई और फिर आपको कह भी आई, उल्टी भी आई। जब आप कह से फारग हुए तो लेटने लगे तो इतना ज़ोफ़ था कि आप लेटते लेटते पुश्त के बल चारपाई पर गिर पड़े, उसी चारपाई पर जहां पर टट्टियां मिर्ज़ा कादियानी कर रहा था, और आपका सर चारपाई की लकड़ी से टकराया और हालत दुगरगुं हो गई। और इस पर मैंने घबरा कर कहा, अल्लाह ये क्या होने लगा है? तो आपने फरमाया ये वही है जो मैं कहा करता था कि मेरी मौत बड़ी शैतानी होनी है और लटरीन के अंदर ही आनी है मुझे मौत। खाक सार ने वालदा साहबा से पूछा कि क्या आप समझ गई थी कि हजरत साहब का क्या मंशा था? कि वालदा साहब ने फरमाया हाँ। वालदा साहबा ये भी फरमाया कि जब हालत ख़राब हुई तो ज़ोर बहुत हो गया था और मैंने कहा मौलवी साहब, ये मौलवी साहब हकीम नूरुद्दीन साहब हैं, ये वो ही हकीम नूरुद्दीन साहब है कि जिनकी ये वालदा साहबा लोंडी थी, यानी मिर्ज़े गुलाम कादियानी की वाइफ कहा करती थी कि मैं तो हकीम नूरुद्दीन की लोंडी हूँ। और खुद कादियानी किताब और खुद कादियानी किताबों के अंदर एक चीज एक बयान कर दें कि जिस वक्त वो फोत हुआ उसी वक्त उसने बैत कर ली थी, उसी वक्त हकीम नूरुद्दीन की बैत कर ली थी। ਉਹ ਤਾਂ ਜਨਾਜ਼ਾ ਪੈਦਾ ਉੱਥੇ ਉਹ ਬੈਤਾਂ ਕਰਨ ਲੱਗੀ ਪਈ ਹੈ। हाँ, और वालदा साहबा ने हकीम नूरुद्दीन को बुलाने, आपने फरमाया बुला लो, नीज फरमाया महमूद को जगा दो। मैंने पूछा मोहम्मद अली खान साहब को, नवाब खान साहब को बुला लूँ? वालदा साहबा फरमाती हैं मुझे याद नहीं कि हजरत साहब ने, अच्छा चलो बुला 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 बुला।
تو یہ ہے وہ لٹرین میں مرنے کا معاملہ کہ لٹرین خود مرزا قادیانی کے پاس چل کے آ گئی تھی، جہاں پہ صحن کے اندر چارپائی رکھی تھی تو ساتھ ہی کھڈا کھود دیا تھا کہ مرزا قادیانی ادھر ہی بیٹھ کے تم فراغت اختیار کرو، تو مرزا قادیانی سے اٹھا نہیں جاتا تھا، وہ چارپائی بھی اس نے گیلی کر دی تھی، تو ادھر ہی مرزا قادیانی کا وصال ہوا، مرزا مر گیا، اس لیے ہم کہتے ہیں مرزا لٹرین میں مرا، ٹٹی خانے مریا، 2 لکڑیاں 2 کانے، مرزا مویا ٹٹی خانے، یہ ہے وہ اصل میں کہانی۔ چلو جی کرو بات۔ مفتی صاحب اصلی قدیمی نسخہ سیرت المہدی صفحہ 10 بھی پڑھ دیں اگر ہے۔ ہاں وہ نسخہ اس کے اندر ابھی اصل میں میری ہارڈ ڈسک جو ہے نا کیا نام ہے آپ کا نوید، وہ خراب ہو گئی ہے، یہ وہ والی چیزیں جو میرے کمپیوٹر میں رکھی تھیں تو میں نے آپ کو دکھا دی ہیں، وہ سارا ڈیٹا میری ہارڈ ڈسک میں ہے، ہارڈ ڈسک اصل میں خراب ہے، لیکن چلو میں بتا دیتا ہوں واضح طور پہ ان کا جو سیرت المہدی کا پہلا ایڈیشن ہے، پہلا جو انہوں نے ختم کر دیا ہے، جو انہوں نے بدل دیا ہے، اور اس کے اندر لکھا ہوا ہے اسی روایت کے تحت کہ مرزا قادیانی جب مرنے لگا تھا اس کے منہ سے بھی ٹٹی نکل رہی تھی، ہاں گو ٹٹی گو نکل رہا تھا، واہ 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 جی واہ، استغفر اللہ، انا للہ و انا الیہ راجعون۔ ہاں لکھا ہوا ہے، سچی باتیں ہیں یہ۔ دیکھیں یہ کتنی بڑی نشانی ہے مفتی صاحب، یہ کتنی میرے پاس یہ کتنی بڑی نشانی ہے کہ موت کے وقت جو ہے وہ کلمہ نصیب ہو، جبکہ اس کے منہ سے ٹٹی اور خون نکل رہا تھا۔ ہاں اچھا، یہاں پہ ایک اور بات بھی بتانا چاہتا ہوں کہ مرزا قادیانی نے اس نے پیش گوئی کی تھی باقاعدہ طور پہ کہ ہم مکے میں مریں گے یا مدینے میں مریں گے، اور وہ بھی آپ کو میں یہاں دکھا دیتا ہوں، یہ تذکرہ ہے، تذکرہ کا صفحہ نمبر 503 ہے، اور یہ ہے 4 جنوری 1906، کہتا ہے ہم مکہ میں مریں گے یا مدینہ میں۔ تو مرزا قادیانی کو تو مکہ مدینہ دیکھنا تک نصیب نہ ہوا، اور وہ لاہور کے اندر ٹٹی متر کرتے مر گیا، اور مرزا قادیانی نے خود کہا ہوا ہے کہ اگر تم نے مجھے سچا یا جھوٹا کرنا ہے تو میری پیش گوئیوں کو دیکھو، میری پیش گوئیاں محق امتحان ہیں، اگر میری پیش گوئیاں سچی ہو جائیں تو میں سچا، اگر میری پیش گوئیاں جھوٹی ہو جائیں تو میں جھوٹا، یہ خود مرزا قادیانی نے معیار مقرر کیا ہے۔ استاد جی پیش گوئیاں نہیں، اگر ایک پیش گوئی بھی غلط ثابت ہو جائے میں ہونے والا جی ایک بھی اس نے ایک کہا محق امتحان ہے، یہ میری پیش گوئیاں محق امتحان ہے۔ اچھا پھر آگے وہ دیکھیں اپنی پیش گوئیوں کے بارے میں کیا کہتا ہے، روحانی خزین جلد 12 ہے، صفحہ 15 کے اوپر وہ کہتا ہے اگر میں اس پیش گوئی میں کاذب نکلا تو ہر یک سزا بھگتنے کے لیے میں تیار ہوں، اور اس بات پر راضی ہوں کہ مجھے گلے میں رسا ڈال کر کسی سولی پر کھینچا جاوے، اور باوجود میرے اس اقرار کے یہ بات بھی ظاہر ہے کہ کسی انسان کا اپنی پیش گوئی میں جھوٹا نکلنا خود تمام رسوائیوں سے بڑھ کر رسوائی ہے، زیادہ اس سے میں کیا لکھوں۔ وہ کہتا ہے میری پیش گوئی جھوٹی ہو جائے، مجھے گلے میں کتے کی طرح رسا ڈال کے گھسیٹو۔ آگے مرزا قادیانی کہتا ہے روحانی خزین جلد 5 صفحہ 288 کے اوپر بد خیال لوگوں کو واضح ہو کہ ہمارا صدق یا کذب جانچنے کے لیے ہماری پیش گوئی سے بڑھ کر اور کوئی محق امتحان نہیں ہو سکتا۔ وہ کہتا ہے یہ لیبارٹری ہے، محق امتحان ہے، ایک میری پیش گوئی بھی جھوٹی ہو جائے تو میں جھوٹا۔ آگے مرزا قادیانی کہتا ہے روحانی خزین جلد 19 صفحہ 5 کے اوپر اور ممکن نہیں کہ نبیوں کی پیش گوئیاں ٹل جائیں، نیز یہ بھی یاد رہے کہ ہمیں اس الہی وعدہ کے مقابل اس لیے انسانی تدبیروں سے پرہیز کرنا لازم ہے۔ وہ کہتا ہے کہ قادیانیوں تعویلیں نہ کرو، تعویلیں نہ کرو، انسانی تدبیریں مت کرو، میں نے جو پیش گوئیاں کر دی ہیں وہ حقیقی طور پہ وہ قبول کی جائیں گی، ان کے اندر قادیانیوں طویلیں نہ کرو، انسانی تدبیریں مت کرو، انسانی تدبیروں سے وہ کہتا ہے پرہیز کرنا چاہیے، کیونکہ یہ الہی وعدے ہیں، تو الہی وعدوں کے اندر تدبیریں نہیں کرنی چاہیے، طویلیں نہیں کرنی چاہیے، لیکن قادیانی طویلیں کرتے ہیں۔
نہیں ان سے مراد یہ تھی، مراد یہ تھی، حضرت جی کی مراد یہ تھی تو مراد یہ تھی تو مراد یہ تھی. اور مراد نہیں چلتی. یہ قاعدہ کلیہ الصریح لا یقبل الطویل، کلمہ صریح کے اندر طویل نہیں ہوتی. میں اگر کسی کو گالی دیتا ہوں، میں کہتا ہوں کہ انجینئر مرزا جونیئر جیلمی جو ہے وہ کتے کا پتر ہے، تو لوگ مجھے کہیں گے کہ مفتی مبشر تو نے یہ گالی دی ہے. آگے سے میں طویل کروں، میں کہوں نہیں اصل میں وہ مرزا ارشد جو ہے وہ محلے کا مشین محلے کا بڑا وفادار انسان ہے، تو چونکہ کتے کے اندر وفاداری کی نسبت پائی جاتی ہے تو اس وجہ سے میں نے مرزا ارشد کو کتا کہا، اور چونکہ مرزا جونیئر جیلمی اس کا بچہ ہے تو اس وجہ سے میں نے اس کو کتے کا پتر کہا. تو کیا یہ میری طویل کوئی قبول کرے گا؟ نہیں کرے گا. علمی دنیا کے اندر میری یہ طویل قبول نہیں کی جائے گی. یہ اس کو طویل بعید کہتے ہیں، دور کی طویل. تو علمی دنیا میں طویل بعید کی گنجائش نہیں ہوتی، کیونکہ کلمہ صریح کو اپنی صراحت کے اوپر رکھا جاتا ہے، اس میں طویل نہیں ہوتی. الصریح لا یقبل الطویل، یہ قاعدہ کلیہ ہے. تو جب مرزے نے کہہ دیا کہ ہم مکے میں مریں گے یا مدینے میں مریں گے تو یہ کلمہ صریح ہے، اس کی طویل کوئی نہیں ہوگی. اور خود مرزا قادیانی نے کہا کہ اس الہی وعدہ کے مقابل اس لیے انسانی تدبیروں سے پرہیز کرنا لازم ہے. خود مرزا قادیانی کہہ رہے ہیں. وہ کم از کم مرزے کی تو مان لو، مولوی کی نہیں ماننی نہ مانو. تو بہرحال مرزا قادیانی کم از کم اس ایک پیش گوئی میں جھوٹا ثابت ہو گیا تو مرزا جھوٹا ثابت ہو گیا. مرزے نے جو قاعدہ کلیہ بنایا تھا کہ ایک بھی ہمارا صدق اور کذب جانچنے کا معیار ہی میری پیش گوئی ہے، ہاں ایک پیش گوئی میں جو جھوٹا ثابت ہو گیا تو ہو گیا. جی آپ بات کر سکتے ہیں جی صاحبہ. مفتی صاحب ایک اور پیش جو ان کی جو ہے نا وہ الہام تھا جو مجھے مل نہیں رہا نا، اس میں یہ تھا کہ وہ کہتے ہیں کہ میں جو ہے وہ مریم کے روپ میں آیا اور پھر اللہ رب العزت نے میرے ساتھ یہ کیا اور پھر مجھے حمل ٹھہرا اور میں وہ 10 مہینے کا حمل وہ کہتا ہے کہ اور پھر اس میں سے میں ہی پیدا ہوا. یہ مجھے یہ بڑا امپورٹنٹ ہے میرے لیے. جی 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 یہ روحانی خزائن جلد 19 ہے، صفحہ 50 ہے، کشتی نوح ہے. مرزا قادیانی کہتا ہے کسی نے مرزے سے پوچھ لیا کہ تو مسیح موعود کیسے ہے. مسیح موعود اس کو کہتے ہیں کہ ایسا مسیح کہ جس کے آنے کا وعدہ کیا گیا ہے. اور وہ کون ہے؟ وہ عیسیٰ ابن مریم ہے، عیسیٰ ابن مریم. تو مرزا قادیانی کہنے لگا وہ عیسیٰ ابن مریم اصل میں ہوں. لوگوں نے کہا کہ نہ ہی تو تیرا نام عیسیٰ ہے اور نہ ہی تیری ماں کا نام مریم ہے. مرزے نے پھر اب یہ گیم کی تھی، اس نے کہا میں تمہیں بتاتا ہوں کہ میں عیسیٰ ابن مریم کیسے ہوں. کہتا ہے اس نے براہین احمدیہ کے تیسرے حصے میں میرا نام مریم رکھا. پھر جیسا کہ براہین احمدیہ سے ظاہر ہے 2 برس تک صفت مرمیت میں نے پرورش پائی اور پردہ میں نشو و نما پاتا رہا. پھر جب اس پر 2 برس گزر گئے، جیسا کہ براہین احمدیہ کے سچ حرم میں درج ہے، مریم کی طرح عیسیٰ کی روح مجھ میں نفخ کی گئی، استعارہ کے رنگ میں مجھے حاملہ ٹھہرایا گیا. آخر کئی مہینہ کے بعد جو 10 مہینے سے زیادہ نہیں، بدریہ اس الہام کے جو سب سے آخر براہین احمدیہ کے سچ حرم میں درج ہے، مجھے مریم سے عیسیٰ بنایا گیا، پس اس طور پر میں ابن مریم ٹھہرا. وہ کہتا ہے کہ ہوا یہ تھا کہ 2 سال تک میں مریم بنا رہا. پھر جناب میرے ساتھ جلاش نے آ کے رجولیت کی طاقت کا اظہار کیا، اس کی وجہ سے مجھے حمل ٹھہر گیا. وہ حمل تھا 10 مہینے کا، 10 مہینے کا مجھے حمل ٹھہرا ہے اور میرے اندر عیسیٰ پل رہا تھا. جب عیسیٰ پل رہا تھا تو پھر مجھے درد ذہ ہوئی. روحانی خزائن جلد 19 صفحہ 51 کے اوپر وہ کہتا ہے یعنی پھر مریم کو جو مراد اس عاجز سے ہے درد ذہ تنہ کھجور کی طرف لے آئی. مرزا قادیانی کہتا مجھے درد ذہ جو حمل کی وہ وضع حمل کی جو تکلیف ہوتی ہے اس کو درد ذہ کہتے ہیں، اور وہ کتنی تکلیف ہوتی ہے وہ خواتین کو پتہ ہے. کہنے لگا مجھے بھی وہ تکلیف ہوئی چونکہ اب میں بچہ جمنے لگا تھا.
तो बच्चा जमने की तकलीफ मुझे हुई तो एक पास ही खजूर का तना था तो उसकी तरफ वो मैं चला गया। ये खुद मिर्जा लिख रहा है। अब क्या हुआ कि कहने लगा कि जब वज़े हमल हुआ तो मैंने ईसा को जन्म दिया। वो ईसा पलट के जंप लगा के मेरे अंदर आया तो इस तौर पर मैं इब्ने मरियम ठहरा। बस इस तौर पर मैं इब्ने मरियम ठहरा कि मरियम भी मैं खुद ही हूँ, ईसा भी मैं खुद ही हूँ। वाह वाह जी वाह, वाह लांतिया वाह। अब समझ आई आपको इसकी साइंस? तो ये मुफ्ती साहब अब मुझे समझ आ गई। ये वाला सारे बहन भाई इनका स्क्रीनशॉट ले ले। मिर्ज़ा कहता है कि फिर अगर साबित हो कि मेरी 100 पेशन गोइयों में से एक भी झूठी निकली तो मैं इकरार कर लूँगा कि मैं काज़ब हूँ। वाह, अब कोई कादियानी है? पहले तो बड़ी टिप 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 लगी हुई थी नीचे। किधर है ये मोहम्मद अजमल रजा कादरी वाला कादियानी? आए ना जरा, आओ सामने आके बात करो। ये कादियानी ये फेक आईडी है। आजा पुत्र सामने आके बात करना। टिप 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 तुम लोगों की खत्म ही नहीं होती। सीना चौड़ा करके आके सामने बात किया करो, क्योंकि तुम्हारे मिर्जे कादियानी ने कहा था कि मेरे फिरके के जो लोग हैं इल्म में और दलाइल के अंदर इतनी मार्फत और कमाल हासिल करेंगे। रूहानी खज़ाइन जिल्द 20 है, सफ़ा 409 के ऊपर वो कहता है मेरे फिरका के लोग इस कदर इल्म और मार्फत में कमाल हासिल करेंगे कि अपनी सच्चाई के नूर और अपने दलाइल और निशानों की रूह से सबका मुंह बंद कर देंगे। और करो ना साडा मुंह बंद आके दलाइलां दे नाल। तुसी टिप टिप नाल साडा मुंह बंद कर दियो पे ते गाला कट कट के मुंह बंद कर दियो पे ते फेक आईडियां बना के मुंह बंद कर दियो पे। और जैली आईडियां बनाने वाले कादियानियों। और ते नबी जाली है ते जालियां आईडियां भी ते जाली बनानियां ने। हाँ, जैली लोग। इन लोगों ने, इन कादियानियों ने किसकी फेक आईडी नहीं बनाई? मेरी कोई 50 फेक आईडियां बनाई। ये उमर बाप की कोई 50 आईडियां, ये नवीद बैठा नवीद की कोई 50 आईडियां, आमिर नजीर की कोई 50 आईडियां, जिया रसूल की कोई 50 आईडियां। और ये क्या कर रहे हो? इस तरीके से मिर्जा कादियानी क्या सच्चा साबित हो जाएगा? है और निकलो बाहर कादियानी हो तुहाडी ऐसी दी तैसी। चलो करो गल यार। माशाल्लाह माशाल्लाह, जबरदस्त। माशाल्लाह, थोड़ा जज़ाकल्लाह। सा ये बता दें कि एक झूठा शख्स जब ऐसी बात करता है तो कुरान में ये चीज़ है कि इसके लिए इतनी सख्ती होती है और इसकी दर हकीकत ये वजह है, ये भी थोड़ा सा बयान करते हैं मुफ्ती साहब। हाँ, झूठा वो देखे ना, मैं आजिज ने जो किताब लिखी है मिर्जा गुलाम कादियानी के 200 शोहरा पाक 200 झूठ, तो उसके मुकदमे के अंदर भी मैंने वो जनाब ये चीज़ें सारी लिखी हैं। ये किताब जो है ना, तो वो मैं बता देता हूँ। अब नबी आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस मैंने यहाँ कोट की है। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया मन काज़ब अलैया मुतअम्मिदन फलयतबव्वा मक़अदहु मिनन नार। जिसने मेरे तरफ झूठ की निस्बत की उसको चाहिए अपना ठिकाना जन्नम में बना ले। और ख़ुद मिर्ज़ा कादियानी क्या कहता है झूठ के मुतल्लक़ जी। ये सफ़ा नंबर 21 मैं पढ़ रहा हूँ अपनी किताब का। रूहानी खज़ाइन जिल्द 23 सफ़ा 231 के ऊपर मिर्ज़ा कादियानी कहता है जब एक बात में कोई झूठा साबित हो जाए तो फिर दूसरी बातों में भी इस पर एतबार नहीं रहता। फिर जनाब कहता है झूठ के मुर्दार को किसी तरह भी ना छोड़ना, ये कुत्तों का तरीक़ है ना इंसानों का। रूहानी खज़ाइन जिल्द 11 सफ़ा 43। फिर आगे कहता है झूठ बोलने से बदतर दुनिया में और कोई बुरा काम नहीं। रूहानी खज़ाइन जिल्द 22 सफ़ा 559। फिर आगे कहता है ऐसा आदमी जो हर रोज़ खुदा पर झूठ बोलता रहता है और आप ही एक बात तराशता है और फिर कहता है कि ये खुदा की वही है जो मुझ पर हुई है, ऐसा बदजात इंसान तो कुत्तों और सूरों और बंदरों से बदतर होता है। फिर कब मुमकिन है कि खुदा इसकी हिमायत करे। शैतानी खज़ाइन जिल्द 21 सफ़ा 292। मिर्ज़ा कादियानी आगे कहता है झूठ बोलना
मुर्तद होने से कम तर नहीं। रूहानी खज़ाइन जिल्द 17 सफ़ा 56। आगे कहता है वो कंजर जो वलदुल ज़ना कहलाते हैं वो भी झूठ बोलते हुए शर्माते हैं। शैतानी खज़ाइन जिल्द 2 सफ़ा 386। आगे कहता है फजूलियाँ और झूठ बोलना मुर्दार खोरों का काम है। मजमुआ इश्तिहारात जिल्द 2 सफ़ा 88। फिर आगे कहता है झूठ बोलना और गू खाना एक बराबर है। शैतानी खज़ाइन जिल्द 22 सफ़ा 215। अब जरा मैं एक पहला झूठ, वैसे तो ये पूरी किताब भरी पड़ी है, एक सुनाता हूँ। मिर्ज़ा कादियानी कहता है रूहानी खज़ाइन जिल्द 22 सफ़ा 209 के ऊपर कि अहादीस सहीहा से भी साबित होता है कि मसीह मौद 6000 में पैदा होगा। मैंने इस किताब के शुरू में मुंह मांगे इनाम का ऐलान किया हुआ है और किताब को लिखे भी कुछ 10 साल के करीब राउंड बोर्ड हो गए। आज तक किसी एक कादियानी ने मेरे किसी एक बयान करदा हवाले को भी झूठा साबित नहीं किया, इनाम का मुतालबा नहीं किया। मैं कहता हूँ ज़ख़ीरा अहादीस। मिर्ज़ा कादियानी तो कहता है अहादीस सहीहा किसी दुनिया की ज़ईफ़ हदीस में ये दिखा दो फिर भी हम तुम्हें इनाम देंगे। जादू वो जो सर चढ़ के बोले आओ ना, निकलो निकलो मैदान में कादियानी जी बात करें। साहब सुन के रखो ना, सारे नो चुप के रखो ना, ड्रामा बनाया। हिम्मत नहीं है। मर्दों का काम होता है सामने आके बात करते हैं, और हेजड़ों का काम होता है टिप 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 करना और अपनी बराडे लगा के बैठ जाओ और किसी को घुसने भी ना दो। हम लोगों को तो तुमने घुसने भी नहीं देते और ब्लॉक किया हुआ है अपनी आईडी बराडों के ऊपर। हिम्मत करो ना, सामने आओ। हमने तो अपनी बराडों का दरवाजा भी तुम लोगों के लिए खोला, क्या हो आके सामने आके बात करो। और करते क्यों नहीं हो बात? हो एक कादियानियों। मुफ्ती साहब ये सबसे अच्छा तरीका है जो अभी आपने किया है। हमें कोई जरूरत नहीं है उनकी ब्रांडों पे जाने का। हम अपनी ब्रांडों को इतना मजबूत कर दें कि दुनिया हमारी ब्रांडों में आकर के हमें सुने। और जिस तरह से आपने ये बयान किया है ना, आपको बहुत बहुत शुक्रिया, सलाम आपको पहुंचता है। माशाल्लाह जी जज़ाकल्लाह। जबरदस्त। फिर ये मैं तुम्हें कादियानियों तुम्हारे लिए तोहफा ही लेके आया हूँ। तोहफा कबूल करो मेरी तरफों कादियानियों। किताब है तुम्हारी हयाते अहमद जिल्द अव्वल यकूब अली इरफानी सफ़ा 350। मिर्ज़ा कादियानी का एक कौल यहाँ पे लिखा है कि झूठे आदमी की ये निशानी है कि जाहलों के रूबरू तो बहुत लाफ गजाफ मारते हैं, मगर जब कोई दामन पकड़कर पूछे कि जरा सबूत देकर जाओ तो जहां से निकले थे वहीं दाखिल हो जाते हैं। और जहां से निकले थे वहीं दाखिल हो जाते हैं। ओए कादियानियों, हमने तुम्हारा गिरेबान पकड़ कर कहा है ओए सबूत तो देते जाओ, और तुम जहां से निकले हो वहीं दाखिल हो जाते हो। ओए कादियानियों आओ, तुम्हारे गिरेबान पकड़ लिए हमने, माशाल्लाह दामन पकड़ लिए तुम्हारे। कोई दामन पकड़ कर पूछे कि जरा सबूत देकर जाओ तो जहां से निकले थे वहीं दाखिल हो जाते हैं। हाँ जी, कोई नहीं, अब नहीं आएगा, कोई सामने नहीं आएगा। कोई नीचे कमेंट करो ना कि काल पे लो मैं कादियानी हूँ, मैं मुनाजरा करना चाहता हूँ, बात करना चाहता हूँ, मिर्ज़े को सच्चा साबित मैं करूंगा। कोई हाथ खड़ा करो ना कादियानियों। पहले तो बड़ी टिप टिप हो रही थी। वो थल्ले कह रहा कि मैं आ जाना होते। हाँ जी, तुम जाओ ना तो उन्होंने भेजो। आ जाओ जी, आ जाओ। मैं नीचे जा रहा हूँ, आप बैठो। आ गया तो इसको आने पे भी इनाम है, बात करना तो दूर की बात। चलो मेरी तरफों भी 10 रुपये का कोरा कोरा नोट इनाम। ऊपर आ जाए, कसम से इनाम मारूंगा। आ जाए ऊपर, आ जाए। और खट्टे हाँ, आ जाओ भाई, आओ। बस हो गई है ये, जब निकल गई जे ना हैं, हवा टैट हो गई। बस ए लो, ए पई जे कादियानी ते जमाते अहमदिया, ए पई जे, ए लो पढ़ो।
ਐ ਮਾਰਫਤ ਹਾਸਲ ਕੀਤੀ ਨੇ ਇਲਮ ਵਿੱਚ। ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰਨੇ ਸਨ ਸਾਡੇ ਦਲਾਇਲ ਦੇ ਨਾਲ, ਇਹ ਉਹ ਕੌਮ ਜੇ पढ़ने सुन लो इसलिए दुआ किस ਤੇ ਇਹ ਗੱਪਾਂ ਮਾਰ ਕੇ ਸਾਡਾ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰਦੇ ਜੇ ਪਏ ਟਿਪ ਟਿਪ ਨਾਲ। ਔਰ ਛੋੜੋ ਜੀ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ, ਤੁਹਾਨੂੰ ਕੁਰਾਨ ਲੱਖ ਦੀ ਲਾਨਤ ਹੈ ਭਾਈ। ਔਰ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਕੁਰਾਨ ਤੇ ਹਦੀਸ ਤੇ ਗੱਲ ਕਰੋ ਜੀ, ਛੱਡੋ ਜੀ ਯਾਰ, ਛੱਡੋ ਤਾਂ। ਚਲੋ ਜੀ कुरान ਦੀ खोल लेने हैं जी, हूँ कुरान दी खोल लिए। ये लोगों को बताएं मुफ्ती साहब कि ये कुरान और हदीस पे क्यों छलांगे मारते हैं कि इनकी अपनी ये बातें जो डिफेंड नहीं कर सकते ये। नहीं नहीं, वो कुरान दी से इस वास्ते करते ने कि क्योंकि मिर्जा कादियानी कहता है वो कुरान ये मेरे ऊपर नाज़िल हुआ है जी। हाँ, वो ये रोला असल में ये है कि भाई कुरान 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 कभी इन्होंने बताया कि ये मैं उस कुरान से पढ़ रहा हूँ जो मिर्जा कादियानी के ऊपर नाज़िल हुआ है? नहीं। अभी अभी देखें, कुरान पढ़ रही थी जब मैं आया था, उमर रुबाब ने एक आयत पढ़ी है, तो मैं जब ये तिलावत कर रही थी उसी टाइम मैंने तज़किरे के अंदर वो तिलावत वो खोल ली थी। मिर्जा कादियानी कहता वो आयत मेरे ऊपर नाज़िल हुई है। बताइए कि यही आयत जब मुसलमान पढ़ेगा तो मुसलमान तो कहता है कि ये नबी आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ऊपर जो कुरान नाज़िल हुआ है मैं वो पढ़ रहा हूँ, लेकिन जब कादियानी इसी आयत को पढ़ेगा तो कभी आपको बताएगा कि ये मैं वो पढ़ रहा हूँ कि जो मिर्जा कादियानी के ऊपर नाज़िल हुआ है? बिल्कुल। हदीस को तो वो कहते हैं कि हम हदीस को रद्दी की टोकरी के अंदर फेंकते हैं, नहीं मानते हदीसों को। हदीसें वो हैं जो मिर्जा कादियानी ने बयान की हैं, जैसा कि मैंने ये 200 झूठ किताब लिखी है, उसके अंदर मिर्जा कादियानी की बयान करदा हदीसें हैं। हदीस इसको मानते हैं वो। बिल्कुल सही फरमाया। कुरान हदीस जरूर कुरान हदीस पे हम बात करेंगे, कोई मसला नहीं, लेकिन कम अज कम हमारे ऊपर फिर जरूरी है कि हम अगले कादियानी से पहले पूछ लें कि भाई बता तो सही कि ये जो कुरान है, ये कुरान जो अभी तू पेश करेगा या मैं पेश करूंगा वो कौन सा कुरान होगा? वो क्योंकि पहला कुरान तो उठ चुका है दुनिया से, की जंग के बाद वो तो उठ गया ना। अब ये कुरान दोबारा नाज़िल हुआ है मिर्जा कादियानी के ऊपर, ये तुम लोगों ने कहा है, कलमातुल फसल के अंदर लिखा हुआ है। जिसको तुम कमरुल अंबिया कहते हो, अंबिया का भी चांद है ये, हैं? ग्रहण लगाना भूल गए साथ। हाँ। पूरा नाम लिया करें ना। अच्छा यार, मैं ते बोल बोल के ते थक गया वां ते मजाल है किसे कादियानी दी गैरत टस तू मस होए और लख दी लानत है तो यार यकीन मनो। ये चलो मैं एक मिसाल पता नहीं यहाँ पे बनती है कि नहीं, लेकिन माजरत के साथ किसी की माँ के साथ ज्यादती हो रही हो ना चौक के अंदर, तो वो कमरे के अंदर लुक के नहीं बैठता, लोग उसको कहते तू बहुत बड़ा बगैरत है, और तुम्हारे मिर्जे की तंबी उतर रही है बड़े चौराहे के अंदर है, और तुम मुंह बलेट बलेट के बैठते हो कादियानियों। लख दी लानत, डुब के मर जाओ कादियानियों, डुब के ही मर जाओ कादियानियों। बेशक असल में बिल्कुल आपने यही जो फरमाया ना, यही बरहक है कि ये कहते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अच्छा एक मिनट उमर बाब, मुझे याद आया, एकदम याद आ गया, वो जो कल आया था ना हसनैन, उसकी वाली वो भाई वीडियोस मुझे मिल गई हैं, ठीक है? अच्छा। हाँ वीडियो मिल गई, वो मैं यहाँ पे दिखा दूं जरा दोस्तों। ठीक है। अगर इसमें तो जिक्र मिलता हमें, तो अगर उसके ऊपर ये देखें जी, ये देखें, ये 5 महीने अगो, ठीक है जी, 5 महीने पहले ये है वो वीडियो। बहरहाल मैं, क्योंकि वो फिर पॉलिसी के खिलाफ हो जाएगा, इसका स्क्रीनशॉट ले लें, ये सर्च करिएगा, ये जल्दी स्क्रीनशॉट ले लें तो ये आपको मिल जाएगा।
یہ میرے ٹھیک ہو چینل کی گیا۔ یہ ویڈیو میرا بھی ہے، ساتھ۔ یہ حسنین وہ بیٹھا ہوا ہے اور جس کا اندر وہ کفر کر رہا ہے، تو یہ 2 ویڈیوز ہیں اصل میں۔ مزید جس کو چاہیے ہو میرے یوٹیوب میرے واٹس ایپ کے اوپر مجھ سے رابطہ کر لیجیے گا، تو عاجز دے دے گا لنک انشاءاللہ۔ ویری گڈ، اسکرین شاٹ لے لیں بھی آپ لوگ۔ ہاں تو بہرحال یہ جس کو چاہیے ہوگا تو ہم سے رابطہ کر لیجیے گا۔ یہ بندہ ملحد ہے اصل میں، یہ بندہ لوک مفتی چھپ کے صاحب، ہے، یہ پوری ٹیم ہے ان کی۔ مفتی ان صاحب میں کی ایک بات کرنا چاہوں گا، میں جی جی حسنین ایک براڈ پہ بیٹھا ہوا تھا تو میں ساتھ میں بیٹھا ہوا تھا، تو مجھے واٹس ایپ پہ میسیج ریسیو ہوا کہ بھائی اس سے جو ہے نا نعت پڑھواؤ، تو جیسے ہی میں نے حسنین کو بولا کہ تم مرزا غلام احمد قادیانی تھوڑی سوری تھوک آ گئی تھی وہ لعنت ڈالو، تو اس نے یہ مجھ سے لڑنے لگ گیا، کہتا ہے میں جبرن نعت نہیں ڈالتا۔ تو مجھے دوبارہ واٹس ایپ پہ ڈائریکٹ کال آئی کہ اس کو بولو نعت ڈالے ورنہ میں کال پہ آ جاؤں گا۔ جیسے ہی وہ بندہ کال پہ حسنین وہاں سے بھاگ گیا۔ جب میں نے یہ بات ٹیا کو بتائی تو ٹیا مجھ پہ یقین نہیں کر رہی تھی، میں نے بولا اس کو اپنی براڈ پہ بلاؤ، تمہارے ساتھ بیٹھتا ہے نا وہ۔ جب وہ ٹیا کی براڈ پہ آیا، میں نے انٹری ماری تو میں نے بولا ہاں جی حسنین صاحب مرزا غلام احمد قادیانی لعنت پاؤ، اتو نس گئے مفتی صاحب ہے بندہ۔ ہاں بات یہ ہے کہ ادھر دیکھیں، وہ قرآن کا فیصلہ ہے کہ نیکوں کے لیے نیک مرد، نیک عورتوں کے لیے نیک مرد، فاسق مردوں کے فاسق اور فاجر مردوں کے لیے فاسق و فاجر عورتیں، تو وہ مطلب جس آیت کا مفہوم ہے۔ تو بات یہ ہے کہ یہ ٹیا شیعہ کو میں تو نہیں جانتا، آپ ہی بتا رہے ہیں، تو ایسا ہی ہوتا ہے۔ ابھی بھی میں صبح دیکھ رہا تھا نماز کے بعد کہ یہ نا حسنین بیٹھا ہوا تھا ایک براڑ کے اوپر، وہاں پہ 3-4 لڑکیاں بھی تھیں، وہ ساری ملحدہ لڑکیاں تھیں، میں ان کو جانتا ہوں، وہ ملحدہ لڑکیاں ہیں۔ اب وہ مطلب وہ اپنے آپ کو قرآنسٹ ثابت کر رہی تھی کہ ہم قرآنسٹ ہیں، اور حدیث کے اوپر تمسخر کر رہی تھی، لیکن ہے وہ ملحدہ، میں جانتا ہوں ان کو پرسنل طور پہ، میں ان کو جانتا ہوں۔ اچھا، کہنے کا مقصد یہ ہے کہ یہ سارے بھائی یہ وہ ہی ہیں، جب آپس میں ملتے ہیں تو اذا خلو الی شیاطینہم، وہ کیا ہے، وہ کسی کو یاد ہے تو وہ اپنے جب شیطانوں سے ملتے ہیں تو کہتے ہیں ہم تو تمہارے ساتھ ہیں، ہاں جی، جب مسلمانوں سے ملتے ہیں تو کہتے ہیں ہم تمہارے ساتھ ہیں، ہاں جی جی بالکل، ہاں، ہم تو تمسخر کر رہے تھے، ہم تو ٹھٹھا مسخری کر رہے تھے، ہاں۔ تو یہ وہ لوگ ہیں، یہ ہیں بھائی غیر مسلم لوگ ہیں جو لبادے اوڑھ کے، ان کی لڑکیاں اور لڑکے سارے اکٹھے ہو جاتے ہیں پھر جی۔ تو ان کا کوئی کسی لڑکی پر کوئی بھروسہ نہیں، کسی لڑکے پر کوئی بھروسہ نہیں۔ اور مسلمانوں، بچوں، جوانوں، اللہ کے شیروں، تمہیں میں ڈرا رہا ہوں، ان نسوانی آوازوں کے پیچھے مت جاؤ، ان لڑکیوں کے چکروں میں نہ پڑو، یہ تمہارے ایمان کے دشمن ہیں، تمہیں پتہ بھی نہیں ہے، یہ تمہارے چٹکیوں کے اندر تمہارے ایمان کو لے اڑیں گے، تمہیں پتہ بھی نہیں ہوگا۔ بس میں نے یہی چھپے لفظوں میں کچھ بتانا تھا، جس کو سمجھ آ گئی، نہیں آئی تو نہ آئے۔ ٹھیک آ گئی، بالکل ٹھیک آ گئی۔ جس باری آ جائے نہیں آ رہی نہ آئے، کی چکر ہے ہن تے جڑا مطلب کہ بڑا آندے نے اسی کال تڑا ہن آندے نہیں پے، کی چکر ہے؟ وہ کچھ بھی نہیں جی، یہ بازو ہمارے آزمائے ہوئے ہیں، یہ آج کی بات تھوڑی ہے، پرانی باتیں، یہ ہمارے لیے تو کوئی نئی چیز تو نہیں ہے، پرانی چیزیں ہیں، یہ پرانا ہو گیا کام، ہمت نہیں ہے قادیانیوں میں۔ بس یہی ہے، اب تو یک طرفہ ٹریفک ہے، بس اپنی براڈیں کھول کے تو ان کو ننگا کرتے رہو۔ اگر آپ کہیں کہ یہ آپ کے آمنے سامنے آ کے ڈیبیٹ کریں گے، نہیں کریں گے، ڈیبیٹ انہوں نے نام رکھا ہے گالی گلوچ کا، آئیں گے گالی گلوچ کریں گے، بد کلامی کریں گے بس، اور یہ بڑا فخر محسوس کرتے ہیں کہ ہم گئے تھے تو بڑی مناظرہ کر کے ہیں، اوے مولوی کو ہم نے چپ کروا دیا، تو چپ کیسے کروایا جی؟ گالیاں نکال کے کرایا، اور الزام لگا کے تو بچے باز ہے، تو رنڈی باز ہے، تو یہ ہے، تو شرابی ہے، تو یہ ہے، وہ بس یہ، تو بڑا فخر محسوس کرتے ہیں یہ کام ہم نے کیا ہے، بڑا کوئی جناب محاذ مار کے ہیں ہم، بالکل ایسا ہی ہے۔
ड्रामे बाजी है। बड़ी रियाकारी है इनमें, बहुत ही मुनाफकत, रियाकारी और बहुत मतलब घटिया सोच के लोग हैं, बहुत ज्यादा। हाँ। और पता ऊपर बैठ जाएंगे फिर कहेंगे कि खातिमुन नबीयीन का ये मतलब नहीं है और इसका ये मतलब है। आओ ऊपर आओ, आके बताओ तो नीचे से म्यूट लगा के बंद किया होता है। अच्छा, यहाँ पे एक मुझे चलते एक चीज याद आ गई। अब देखे ना, उमर बाब कादियानियों को बुरा कह रही है, उनको बिल्कुल भी उनके ऊपर बिलीव नहीं करती। अब ये भी रिकॉर्डिंग के ऊपर अभी रहेगी ये चीज़। आज डेट है जनाब 6 जुलाई 2024 जी। तो बहरहाल वो कादियानियों को नहीं मानती। एक बराड इनकी बड़ी वायरल हुई और जिसकी वजह से मुझे ज़ाती तौर पे रंजिश बड़ी हुई थी, लेकिन बाद में मुझे फिर वक़्त ने बताया कि नहीं, वो बंदे का मकाम समझे कि वो अगर उस सिचुएशन में हो तो वो एक है भी खातून ज़ात, और मतलब उसको इतना तंग कर दिया जाए और उसको बोलने पे मजबूर कर दो कि हाँ मैं कादियानी हूँ। तो देखिए मैं जी मैं मुफ्ती साहब मैं आपको बताती हूँ। हाँ, मैं समझ रहा हूँ वो सारा। और थोड़ी सी आपको इसकी बात बता दूं। मेरी ब्रॉड पर 3 दिन तक इन्होंने मेरी ब्रॉड को हैक करते और आकर गंदी मूवी बता देते। 100 लोग बैठा होता और वो इतनी गंदी गलीज मूवियाँ स्क्रीन बड़ी करके तो हैक कर लेते, ना हम अपनी ब्रॉड को उतार सकते ना उसको ड्रॉप कर सकते। और फिर ब्रॉड बंद करते, दोबारा फिर आते, फिर यही करते। फिर यहाँ पर खवातीन को, मैं थी, आफरीन थी और मतलब मर्द वगैरह थे, इस कदर गलीज गालियाँ चौथे दिन ना मैं बड़ी तंग आ गई। मैंने कहा कि चले जितनी निकालते हैं निकालो, क्या करते हो, ठीक हो क्या? तुम रुबाब कादियानी हो, तुम फलानी हो, तुम्हारी मरी माँ के ऊपर ये पता नहीं। मैंने फिर अल्फाज ये बोले कि हाँ मैं हूँ कादियानी। मेरा मतलब ये नहीं था कि मैं माज़ल्लाह मिर्जा को मान रही हूँ। मेरे ज़हन में ये बात थी कि जो कादियान में रहता है वो कादियानी, राइट। मैं नहीं वो चले ठीक हो गया। मैंने कहा कि हाँ मैं कादियानी हूँ। बात ये है कि बंदे के ऊपर ऐसे जो तुमने करना है तुम जो करो, लेकिन अगर तुम जो मतलब कह सकते हो तो अगर मैं ये सब कुछ करूं भी तो इसके जिम्मेदार तुम हो। इसके जिम्मेदार तुम हो। 2 साल तुम्हें ना मेरा कुरान नजर आया, ना तुम्हें मेरी एक्टिविटी नजर आई, ना तुम्हें मेरी, लेकिन तुम लोगों ने इतना मुझे जिज कर दिया है कि मैं आज जी हाँ। तो वो गुस्से के अंदर हो जाता है, कोई बात नहीं, अल्लाह माफ करने वाला है। अल्लाह ताला तो मेरे पास अमीन रसूल जो ज़िया रसूल भाई आए, ज़िया अमीन, उससे फौरन आके मुझे कहा कि उमर बाब ये अल्फाज। मैंने कहा मैं अल्लाह ताला से इस्तग़फ़ार करती हूँ, लेकिन मैंने कहा आप वो कहते मेरे पास वो पहुंची, वो जो अल्फाज थे ना, कहते कुर्बान मेरी अपनी आंखों में आंसू आ गए थे, तुम ठीक कह रही है। मैंने कहा मैं कैसे सुनाऊँ आपको? तो वो कहते मेरे पास उमर बाब देखें, हम भी एक नरमो नाजुक दिल रखते हैं। जब वो मैंने भी वो सुनी थी ना, मैं ज़ाती तौर पे बहुत रंजीदा हो गया। मैंने कहा यार ये उमर बाब ने ठीक नहीं किया, लेकिन बाद में वो वक़्त के साथ साथ ना वो गुस्सा हल्का हुआ और कोई बात समझ आई कि यार उस बेचारी को मजबूर ही इतना कर दिया गया, तो अब क्या वो करती। तो चलो बहरहाल अल्लाह पाक माफ करने वाला है। तो ये साल हो गया शादी, 1 साल, मतलब 1 दिन 2 दिन 3 दिन इंसान कभी समझ लेता है, लेकिन ना माँ को, ना बाप को, ना बहन को। और फिर हम कुरान पाक पढ़े होते तो फिर आके, और उस वक़्त इतना कुरान पे हम बात कर रहे थे तो तिलावत, और मतलब उसके बावजूद ये सब कुछ आकर, तो फिर वो अल्फाज मैंने बोले, ठीक है। और मैंने सरेआम बोले, ये नहीं कि मतलब मैंने जी। तो मैं दूसरा यहाँ पे एक बात कह दूं कि कादियानी, जो कादियानी होता है ना, सच्चा कादियानी, वो अपने आप को ये नहीं कहता कि मैं कादियानी हूँ, ये याद रखिएगा। वो कहते हैं मैं अहमदी हूँ, बल्कि वो कादियानी होने या मरज़ई होने को तो गाली समझते हैं। वो कहते हैं कि मुझे कादियानी ना कहो, मुझे मरज़ई ना कहो, मैं अहमदी हूँ।
میں کوئی غلط آئی ڈی سے نہیں ہوں، میں اپنے نام کے ساتھ اپنی مطلب ہر چیز کے ساتھ ہوں، ٹھیک ہے. میرے بچوں کو پورا کینیڈا، پورا دنیا میں میرے باپ کو ساری دنیا جانتی ہے. ہمارا تو دیکھیں، میں جتنی بلنٹ اور اسٹریٹ فارورڈ عورت ہوں تو میں تو چھپ چھپا کے رہ ہی نہیں سکتی. میرے میں تو قادیانیوں والا ایک رنگ بھی نہیں آپ کو نظر آئے گا. میں تو صحیح ہے کہ پنجابن جس طرح کی ہوتی ہوں اس طرح کی ایک عورت ہوں. اور نہیں عمر باب اس پر آپ زیادہ صفائی نہ دیں، کوئی مسئلہ نہیں. ذاتی طور پہ ہمیں ان معاملات کو بڑی دفعہ ہم نے بھگتا ہے. ہمارے اوپر ان قادیانیوں نے جو کہ چھپے ہوئے قادیانی تھے اور بظاہر وہ اپنے آپ کو ٹھیکیدار سمجھ رہے تھے کہ ہم ختم نبوت کے مجاہد ہیں، لیکن تھے وہ قادیانی بندے. تو انہوں نے ہمارے اوپر الزام بڑے دفعہ لگایا کہ یہ بندہ قادیانی ہے، یہ قادیانی ایجنٹ ہے، یہ کوئی کافر ہے، یہ فلاں ہے، یہ بلا ہے. تو یہ معمول کی باتیں ہیں، یہ کوئی اتنی کوئی بڑی بات نہیں. بہت شکریہ مفتی صاحب. ایک اور مسئلہ آپ کے گوشت گزار کرنا تھا کہ ایک براڈ ہے، مینشن نہیں کرتا، اس پہ طافے کو بٹھایا ہوا تھا، طافہ الطافے کو. وہ قرآن کی تعلیم دے رہا تھا اور وہ ڈیبیٹ کر رہا تھا بنی اسرائیل سے، ٹھیک ہے. ہاں جی. اور میں نے ان کو نیچے کہا کہ بھائی اگر تم دونوں کے باپ کو میں گالی دوں تو تم مجھے اوپر لوگے. یہ روزانہ گستاخیاں کرتے ہیں اور یہ گستاخ. وہ براڑ کا نام بتائیں ذرا، کون تھے وہ؟ سیکر کی براڑ تھی، پنجاب والا بابر. اچھا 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 اچھا. ہاں تو چلو بہرحال یہ ہے کہ ہر ایک اپنی اپنی براڈ کا خود ذمہ دار ہے، اور بھائی اپنے اپنے معاملات کا ہر بندہ خود ذمہ دار ہے. کوئی کسی کو ملامت نہیں کر سکتا، کوئی کسی کو کچھ نہیں کہہ سکتا. یہ لیکن ایک قادیانی جو ملعون ہے، آپ کو پتہ ہے طافہ کتنا بڑا گستاخ ہے اور کتنی گستاخ، بہت بڑا بہت بڑا. یہ وہی الطاف ہے کہ میری صرف دنیا کی ایک میری آڈیو وائرل ہے گالیوں والی، کہ یہ تھا وہ الطاف قادیانی مربی. آج سے کوئی راؤنڈ بورڈ 15 سال یا 18 سال پرانی بات ہے. وہ گروپوں میں بھی بڑی گستاخیاں کرتا ہے. ہاں بڑی بڑی. تو یہ بندے کے ساتھ میں بات کر رہا تھا تو اس نے گستاخی کی نبی عالم صلی اللہ علیہ وسلم کی. اس وقت میں نے اس کو گالی دی اور اس گالیوں کو اس نے وائرل کیا تھا. یہ ہے وہ الطاف، یہ بندہ. اور یہ بیٹھا ہوا قرآن کی تعلیم دے رہا ہے. ہاں جی، بس ایسے ہی ہے نا جی. لوگ انہوں نے بڑی سیاست کی، اس کی باتوں کو بیچ میں سے کاٹ کے میری گالیوں کو وائرل کر دیا جی. اور یہ پرانی بات بتا رہا ہوں، بڑی پرانی بات. ہم تو اس کو جانتے ہیں نا پرانا. دیکھیں ہماری طرف سے نا یہ اتنا ذلیل ہو کے جاتے ہیں، تو ہم نے کبھی ان کی ویڈیو کاٹ کے لگا کے مطلب ایسے نہیں کیا. یہ ہمارے علماء کی اتنی سی بات نکالیں گے، کسی کی ویڈیو نکالیں گے، مطلب اتنی چول اتنی گندی حرکتیں ہیں ان کی کہ بندہ سوچتا ہے کتنے گھٹیا لوگ ہیں یہ. مطلب دیکھیں اتنی سی بات اپنے مطلب نکال کے اوپر ہیڈنگ دے کے اس کو پبلک کر رہی ہیں، اس کو فلاں کر رہی ہیں. ہمارے سے یہ چھتر کھا کر جاتی ہے. آپ یقین کریں کل ہی کا بندہ آیا ہوا تھا، کوئی اس کے دلیل نہیں، کبھی وہ ادھر بھاگ جائے کبھی ادھر. ابھی مطلب وہ کہہ رہا تھا میں پرسوں مطلب آج کی رات 3 بجے لازمی آؤں گا، میں اپنے ساتھ دلیل لے کر آؤں گا. اب ہم ان کو لکھے مرزا کو کہ یہ دیکھو جی، یہ تم کہتے ہو ان کے پاس دلیلیں بڑی منہ کالا کی ہے، تو دن میں 10 دفعہ منہ کالا کروا کے جاتے ہیں ہم سے. عمر باپ یہ خواجہ ریحان کو لیں اوپر. عمر باپ یہ خواجہ ریحان کو اوپر لینا، اس کو ہم ذرا بتاتے ہیں کیس کا کیا ہوا ہے. ذرا اس کو اوپر لیں. خواجہ ریحان اوپر آؤ یار، ہم تمہیں بتاتے ہیں کیس کا. اس کو نوائز کریں، ہم اس کو ذرا بتا. آ جا بھائی، آ جا خواجہ صاحب، آ جائے بھائی، تبلیغ کرو بھائی. اور کسی بہانے آ جاؤ. لو جی، خواجہ صاحب آنے لگے ہیں اور مولوی صاحب کو ذلیل کرنے لگے ہیں، خوار کرنے لگے. آ جاؤ ذلیل. کسی کو وکیل بنانے کے مفتی صاحب اسی کو وکیل رکھتے ہیں. ہاں جی ہاں جی، آ جائے خواجہ صاحب. ہاں جی، خلیفہ کا بھی تو کیس یہی لڑ رہا ہے نا. اچھا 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 اچھا. ہاں جی، اسی کا. ہاں جی، اس کا بھی یہ وہ والا کیس تو نہیں کہ وہ خلیفہ جی نے غلط کام کروایا تھا تو بعد میں ان کو خون شروع ہو گیا تھا اور ٹانکے لگے تھے. ہاں بالکل بالکل. اچھا اچھا اچھا، وہ والا ندا ناصر ہے نا، ندا ناصر جی. ندا ناصر والا کیس. اچھا اچھا، کیونکہ ان کے کیس ہی بڑے ہیں ماشاء اللہ.
तो वो समझ नहीं आती कि कौन सा केस लड़ रहे हैं। जी जी, आ जाए भाई, आ जाए, आ जाए ख्वाजा साहब, आए जरा। नहीं, निदा नासिर आने की लगे। सुलह करवाई है तो जरा मुफ्ती साहब का भी पूछ लें कि क्या हो सकता है। आ जाए जरा, सामने रखते हैं। आ जाओ जी, और आ जाओ, मुझे आ भी जाओ, नाल जलील ही कर लाओ। दो जी, मौलवी जी, साहब उस नु बच्चे जलील को करो। नाल ही लाओ। आ जाओ, आ जाओ। हाँ, आ मुफ्ती जाओ। साहब निदा वो नासिर ने भी FIR लाए, वो आके तारीफा करेंगे कह जो तुसी सुलह कराई। ਮੁਫਤੀ ਉਹਨੂੰ ਸਾਹਿਬ ਵੀ ਲਾਓ। FIR ਦੀ ਕਾਪੀ ਖੋਲ ਲਿਓ ਜਿਹੜਾ ਮੈਂ ਮੁਰੱਬੀਆਂ ਦੇ ਉਹ ਉੱਥੇ ਮੋਬਾਈਲ ਤੇ ਭੇਜੀ ਬੁੱਕ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮੁਰੱਬੀਆਂ ਦੀ ਉਹ ਜਿਹੜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲੜਕਿਆਂ ਨਾਲ ਲਵਾਤਤ ਕੀਤੀ ਹੈ ਮੁਰੱਬੀਆਂ ਨੇ ਉਹ ਜਿਹੜਾ ਚ FIR ਦੀ ਆਹੋ ਕਾਪੀ ਆਹੋ ਆਹੋ ਉਹ ਯਾਰ ਪੁੱਛਿਆ ਨਹੀਂ ਉਹ ਤੇ ਆਣਗੇ ਹੁਣ ਤੇ ਫੇਰ ਹੀ ਹੈ ना कोई आएंगे ये हाँ, मुझे ब्रैम्पटन ना वो में भी केस तो एक भागा था ना इनका कादियानी हमारे कनाडा में। ਉਹ ਕੇਸ उसने भी छोटी छोटी 16-15 साल की बच्चियों के साथ वो बहुत गलत काम करता था, फिर पकड़ा गया तो कादियानी था। ब्रैम्पटन में मेरे घर से कोई आधे पौने घंटे की ड्राइव पे। यार क्या नाम है इसका, ये नवीद, जी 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 वो जो मेडिकल रिपोर्ट थी वो है आपके पास? मैंने आपको बताया ना मेरा डाटा जो है यार मेरी हार्ट में है तो बड़ा लॉस हुआ है, वो है वो रिपोर्ट मेरे पास कहीं पड़ी हुई है पीछे मेरे भी ना मोबाइल वो में ढूंढे यार, वो लड़कों से किसी से ढूंढ के ना ठीक है, वो ठीक है। रिपोर्ट अपनी फाइल में लगानी है। ठीक है मैं ये पता व्हाट्सएप क्या, कर ये जब हमारी ब्रॉडो पर आते हैं तो ये बैठे रहते हैं, रिकॉर्डिंग ये कर रही होती है, लेकिन ये एंटर नहीं होते। अब आप देखिए कि तकरीबन 4.K के ऊपर लोग देख रहे हैं, ठीक है। ये अच्छा, एंटर अच्छा। नहीं होते जी, लेकिन एंटर हो तो इनको फिर पता चल जाता है ना। कल पता नहीं 4 समथिंग के ऊपर लोग देख रहे थे। चलो जब कोई गल नहीं, उमेर बाबा पिछे रह के चस्के लैन दियो इन्हां नूं, मिर्दे दी तंबी उतरदी वेखणगे मजा आएगा। ए पिछे बह के बड़े हसदे जे, ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਮਿਰਜ਼ੇ ਦੀ ਤੰਬੀ ਲਾਉਂਦੇ ਹਾਂ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਵਾਹ ਵਾਹ ਮੌਲਵੀ, ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ ਮੌਲਵੀ। बड़े खोचल ने, यकीन मन, लुटियां भंगड़े बड़े पाते हैं। इतना इनमें झूठ, इतनी अयारी, इतनी मक्कारी, आप यकीन करें कि इनको तो मुझे इनके साथ एक हमदर्दी थी। ऑनेस्टली स्पीकिंग मैं ये समझती थी कि नहीं, इनके बड़े जो है वो मुर्तद हुए और अब उनकी ये नस्लें हैं, और ये नहीं मैंने समझा कि ये तो गंदी नस्लें हैं, ठीक है। तो इसका हमें अच्छा पैगाम देना चाहिए, हमें अच्छे से इनको इस दीन की तरफ लेकर आना चाहिए। लेकिन मैंने जब देखा कि ये तो अल्लाह माफ करे कोई बात सुनने को तैयार नहीं है, जैसे दौले शाह के चूहे होते हैं ना, उनकी वो कौलियां डाल के तो सरों को उतना ही रहने देती हैं, ये दौले शाह के चूहे हैं। ये जिस तरह कोल्लू के बैल के अंदर ना वो आंखें बंद करके घूम ही जाता है ना, बस वो कहते हैं इधर ही घूमना तुम, बस ये वो लोग हैं। ऐसे ही है। आप इनके साथ जितनी मर्जी बात करते जाओ, एंड के ऊपर आके कहेंगे तुमने तो दलील नहीं दी। इजाजत है ਤੁਹਾਡੇ ਇੰਨੀ ਦੇਰ ਤੋਂ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿੱਤਾ ਸੀ ਇਹਨੂੰ ਕੀ ਸਮਝਿਓ ਤੁਸੀਂ, ਲੇਕਿਨ ਨਹੀਂ। वो कहते हैं ना कि ਵੇਖੋ ਤੁਸੀਂ ਗੌਰ ਕਰੋ ਉਮਰ ਬਾਬ ਕਿ ਅੱਲਾ ਦੀ ਕਸਮ ਹੈ ਜਿਹਦੀ ਇੰਨੀ ਜ਼ਿਲਤ ਹੋਏ, ਇੰਨਾ ਉਹਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਜਾਏ ਤੇ ਬਾਰ-ਬਾਰ ਬੁਲਾਇਆ ਜਾਏ, ਯਾਰ ਉਹ ਵੀ ਬੰਦਾ ਦੁਨੀਆ ਦਾ ਬਗੈਰਤ ਤਰੀਨ ਇਨਸਾਨ ਵੀ ਉਹਦੀ ਗੈਰਤ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਫਿਰ ਜੋਸ਼ ਫੜਦੀ ਹੈ ਤੇ ਉਹ मैदान च आ जाता है। मजाल कोई एक भी टस तो मस होया है। एक औरत होकर जहां पर गुस्ताखियां हो रही होती हैं, जाती हैं, उनको रोकती हैं, गालियां खाकर आती हैं, तो तुम लोग क्या हो भाई? जी पाशा भाई, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। माशाल्लाह माशाल्लाह। नहीं वो पांगन खा खा के पांगन बेचारी भी वाह खाती सी ना, सुपारियां खा के। नहीं नहीं सच्ची गल जे, मजाक नहीं, पान खाती सी ते ओदी वजह तो ओदे दंद चढ़े सन। ਉਹ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਇਹ ਤਾਜਾਂ ਵਾਲਾ ਕੀ ਚੱਕਰ ਹੈ, ਉੱਤੇ ਤੇ ਤਲੇ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਤਾਜ, ਉੱਤੇ ਵਾਲਾ ਤਾਜ ਤੇ ਥੱਲੇ ਵਾਲਾ ਤਾਜ ਆਏ ਹਾਏ ਓਏ ਯਾਰ, ਓ ਵਾਹ ਕਾਦੀਆਨੀਓ, ਓ ਮਰ ਜਾਓ,
ਯਾਰ ਤਰਸ ਆਉਂਦਾ ਖੁਦਾ ਦੀ ਕਸਮ ਇਹਨਾਂ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਦੇ ਉੱਤੇ। ਉਹ ਮਰ ਜਾਓ, ਆਓ ਗੱਲ ਕਰੋ ਯਾਰ। ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਜ ਵੀ ਵਹਾਈਏ, ਫਿਰ ਉੱਤੇ ਵਾਲਾ ਤਾਜ ਤੇ ਥੱਲੇ ਵਾਲਾ ਤਾਜ। ਨੁਸਰਤ ਜਹਾਂ ਬੇਗਮ ਜੀ, ਵਾਲੇਕੁਮ ਸਲਾਮ। ਸ਼ਾਹ ਜੀ ਇੱਕ ਰਿਕੁਐਸਟ ਕਰਨੀ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ। ਜੀ ਜੀ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਪੀਰ ਮੇਹਰ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਗੋਲੜਾ ਸ਼ਰੀਫ ਵਾਲੇ ਤੇ ਇਹ ਆਪਣਾ ਮਰਜ਼ਈ ਕੁੱਤੇ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਮੁਨਾਜ਼ਰਾ ਹੋਇਆ ਸੀ ਜੀ, ਉਹਦੇ ਤੇ ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਮੁਖਤਸਰ ਜੀ ਰੋਸ਼ਨੀ ਪਾਓਗੇ? ਜੀ ਨਹੀਂ, ਮੁਨਾਜ਼ਰਾ ਕੋ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਇਆ। ਅੱਛਾ, ਮੁਨਾਜ਼ਰਾ ਕੋ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਇਆ। ਹੋਇਆ ਐ ਸੀ ਕਿ ਐਲੋ ਨਾਲ ਮੈਂ ਸਕਰੀਨ ਵੀ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ ਵਾ ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਵਹਨ ਸਾਰੀ ਕਹਾਣੀ ਵੀ ਸੁਣਾਉਣਾ ਵਾ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਕਿਤਾਬ ਲਿਖੀ ਗਈ ਹੈ ਨਾ, ਇਜਾਜ਼ੁਲ ਮਸੀਹ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ ਜਿਹੜੀ ਲਿਖੀ ਸੀ, ਇਹ ਸੀ ਅਸਲ ਦੇ ਵਿੱਚ ਪੀਰ ਮੇਰੇ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਜਦੋਂ ਲਾਹੌਰ ਟੁਰ ਗਏ ਨੇ ਨਾ, ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਆ ਇੱਧਰ ਆ ਕੇ ਇਹ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰ ਮੇਰੇ ਨਾਲ। ਕਿਹੜੇ ਦਲਾਇਲ ਨੇ ਤੇਰੇ ਕੋਲ, ਕੀ ਇਹ ਤੇਰੇ ਕੋਲ ਕੀ ਲੁਕਾਇਆ ਈ? ਇਹਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਆਣਾ ਮੱਦੇ ਮੁਕਾਬਲ, ਕਿਉਂਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਨਾਲ ਪਠਾਨ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹੋ, ਸਰਹੱਦੀ ਪਠਾਨ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਕਤਲ ਦੇ ਇਰਾਦੇ ਨਾਲ ਆਏ ਹੋ। ਅੱਛਾ, ਪੀਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਕਿਹਾ ਤੂੰ ਇੱਧਰ ਆ ਕੇ ਗੱਲ। ਇਹਨੇ ਕਿਹਾ, ਇਹਨੇ ਫਿਰ ਘਰ ਹੀ ਬਹਿ ਕੇ ਇੱਕ ਸ਼ੁਰਲੀ ਛੱਡੀ, ਕਮਰੇ 'ਚ ਹੀ ਬਹਿ ਕੇ ਆਂਦਾ ਇੰਜ ਕਰਨੇ ਆ ਕਿ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦਾ ਅਸੀਂ ਇਲਮੀ ਮੁਕਾਬਲਾ ਕਰਨੇ ਆ, ਸੂਰਾ ਫਾਤਿਹਾ ਦੀ ਅਰਬੀ ਤਫਸੀਰ ਲਿਖਣੇ ਆ। ਅਰਬੀ ਤਫਸੀਰ ਜਿਹਦੀ ਅੱਛੀ ਹੋਏਗੀ ਤੇ ਉਹ ਬੰਦਾ ਸੱਚਾ, ਤੇ ਜਿਹਦੇ ਜਿਹੜੀ ਗਲਤ ਹੋਏਗੀ, ਯਾਨੀ ਗ੍ਰਾਮੈਟਿਕਲੀ ਸਰਫੋ ਨਾਹਵ ਦੇ ਇਤਬਾਰ ਨਾਲ ਗਲਤ ਹੋਏਗੀ, ਤੇ ਉਹ ਬੰਦਾ ਝੂਠਾ। ਠੀਕ ਹੈ। ਉਦੋਂ ਫਿਰ ਪੀਰ ਮੇਰੇ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਤੂੰ ਕਹਿੰਦਾ ਪਿਆ ਕਿ ਕੁਰਾਨ ਦੀ ਤਫਸੀਰ, ਸੂਰਾ ਫਾਤਿਹਾ ਦੀ ਤਫਸੀਰ ਲਿਖੀਏ, ਇਹ ਟੇਬਲ ਦੇ ਉੱਤੇ ਰੱਖਣੇ ਆ ਕਾਗਜ਼, ਤੇ ਇੱਕ ਪੈਨ ਤੇਰਾ ਤੇ ਇੱਕ ਪੈਨ ਮੇਰਾ, ਤੇ ਹਰ ਇੱਕ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਪੈਨ ਨੂੰ ਲਿਖਣ ਦਾ ਹੁਕਮ ਦੇਗਾ। ਜਿਹਦਾ ਪੈਨ ਉੱਠ ਕੇ ਉਹ ਤਫਸੀਰ ਲਿਖੇ ਤੇ ਉਹ ਸੱਚਾ। ਇਹ ਸੀ ਅਸਲ ਚ ਕੰਮ। ਕਮਾਲ ਹੋ ਗਿਆ। ਇਹਨੇ ਫਿਰ ਕੀ ਕੀਤਾ, ਇਹ ਘਰੋਂ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਸੀ ਨਿਕਲਿਆ, ਤੇ ਇਹਨੇ ਆਪਣੀ ਤਰਫੋਂ ਸੂਰਾ ਫਾਤਿਹਾ ਦੀ ਤਫਸੀਰ ਜਿਹਦਾ ਨਾਮ ਰੱਖਿਆ ਇਜਾਜ਼ੁਲ ਮਸੀਹ, ਔਰ ਲਿਖਿਆ ਜੀ ਇन्ना किताबी हाजा बलीगुन व फसीहुन व मलीहुन, ए मेरी जड़ी किताब है बड़ी बलीग है, फसीह है ते मली है। अब सुने जरा इसके टाइटल पेज के ऊपर ही फा शगलात कहता है फी सब ईना यौमन मिन शहर सियाम, कहता है मैंने ये किताब अपनी रमजान के 70 दिनों के अंदर लिखी है। मुझे बताइए वो दुनिया का कौन सा रमजान है जिसके 70 दिन होते हैं। फिर आगे कहता है मकाम तबई कादियां। अब एक छोटा सा मुसलमान का बच्चा भी जानता है कि अरबी के अंदर नून गुन्ना नहीं होती, नून गुन्ना नहीं होती। इसने नून गुन्ना डाल दिया अरबी के अंदर। आगे जिला गोरदारसपुर, अरबी के अंदर जिला को जिला नहीं कहते, जो हमारा जिला होता है ना, जी जी, डिस्ट्रिक्ट, तो अरबी के अंदर डिस्ट्रिक्ट को जिला नहीं कहते, लेकिन इसने जिला डाल दिया। अरबी के अंदर गाफ नहीं होती, इसने गाफ डाल दी है। अरबी के अंदर पे नहीं होती, इसने पे डाल दी है। अच्छा जी, फिर कहता है बहेरवी, भे, दो चश्मी भे, ये अरबी के अंदर नहीं होती, उसने वो भेर डाल दिए जी। तो ये इसके टाइटल पेज के अंदर फाश अगलात हैं अरबी की। इसने फिर ये चेक करवाने के लिए ये किताब भेजी जनाब रशीद रजा, जो मिस्र का था, रिसाला अल मीनार का। पहले उस अपनी किताबों के अंदर इतनी तारीफों के पुल बांध दिए उसने, रशीद रजा जिंदाबाद, रशीद रजा की अरबी बड़ी कमाल दी है, रशीद रजा बड़ा अदीब है, बहुत मुहक्किक, बड़ा आलिम, बड़ा फाजिल। अब मिर्जे ने जब इजाजुल मसीह उसके पास भेजी तो जनाब उसने जगह ब जगह
गलतियां निकाल गलतियां निकाल के ना किताब के आखिर में लिखा कि केड़े पागल दे पुत्र ने किताब दी। अच्छा ओए होए जब जनाब, हाँ जी उनके पता लग गया। हाँ जी, वो जब मिर्जे कादियानी को वो मिली ना तो मिर्जा हो गया पुट्ठा। मिर्जा उसको ही गालियां निकालनी शुरू कर दी, कहने लगा इनू आंदा गंदा की है, रशीद रजा पागल दा पुत्र है ते जाहिले आजम है, इनू पता ही कोई नहीं। फिर वो गालियां कटिया, वो गालियां कटिया, तौबा तौबा तौबा। तो ये स्क्रीन के ऊपर कुछ हवालाजात मैं दिखा रहा हूँ, इनको आप बाद में देख लीजिएगा। अब ये देखें, ये रूहानी खजान जिल्द 18 के मुकदमा इजाजुल मसीह के अंदर ही ये लिखा हुआ है, आप इसको देख लीजिएगा। ठीक हो गया इंशाल्लाह। तो कहने का मकसद ये था, वो असल में सारा पीर मेरे अली शाह साहब के साथ जो मुबाहला हुआ उसकी ये मैंने मुख्तसर अर्ज की है जी। थैंक यू शाह जी, थैंक यू। और रही बात किताब की, ये तो टाइटल पेज के अंदर इतनी फाश गलतियां हैं, आज दुनिया का कोई कादियानी ले हैं कर ले उसकी अरबी के ऊपर, अल्लाह की कसमें इतनी फाश गलात हैं, ओए होए, इल्मे सरफ की गलतियां, इल्मे नहव की गलतियां, इल्मे अदब की गलतियां, इल्मे फसाहत की गलतियां, इल्मे बलागत की गलतियां, इल्मे बदी की गलतियां, इल्मे बयान की गलतियां, इल्मे कलाम की गलतियां, इल्मे मंतिक की गलतियां, इल्मे फलसफा की गलतियां। आए कोई कादियानी निकले, ये आजिज मुफ्ती मुबशर शाह पीर मेहर अली शाह का रूहानी बेटा और गुलाम और मुरीद हाजिर है, करो बात हमारे साथ। मुफ्ती साहब इसका एक कलाम भी था ना इंग्लिश में, ही लिव्स इन जिला गुरदासपुर। आओ हाँ, मैं अभी बता तो मेरे पास है, मेरे कॉल भी रखे है इंग्लिश का कलाम था। ये देखा कि ना नीडो भाई बहुत नोटी भाई है, बहुत नोटी है। जिथे मुफ्ती साहब की गल रह जाती है ना, कहते मुफ्ती साहब भूल गए हो, भूल गए हो। कादियानियत है बस बक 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 है। वही नाज़िल हुई है जी, 3 उस्तरे और अतर की शीशी। हेलो जी, किसे नाई दा पुत्र ना होवे ते ਉਹ ਚਮੇਲੀ ਦਾ ਤੇਲ ਉਤਰਿਆ ਸੀ ਜਿਹੜਾ ਇਹਨੇ ਆਪਣੀ ਧੀ ਨੂੰ ਬਣਾ ਕੇ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਸੀ। आंदा है वही नाज़िल हुई है, आओ बुलबुल चलें के वक्त आया। अच्छा, आओ बुलबुल चलें के वक्त है, वही नाज़िल हुई है जी, वही नाज़िल हो गई। सही। वैसे तो तुझे हिसाब लाया है भोला भाला ही सी। भोला भाला एवें ना भोलिया नू बदनाम करो, ये बड़ी एटम सी, चबल चीज सी बड़ी। भोला भाला भोले आंदे हुंदे ना। अच्छा मिर्जा, अगर ना फर्ज किया कि आप उस दौर में होते जिस दौर में मिर्जा आया था, आपका क्या बिहेव होना था इसको देख के? क्या करते? मैं चंडा मारनिया सने मैं उस दौर च हुंदा, मैं यकीन जानो मेरे मुंह ते मूतर करना थी। नीडो भाई आप क्या करते? आप सबके इंटरव्यू लेते कि उस दौर में होते तो आप क्या बिहेव होता आपका? मैं इंशाल्लाह अगर उस दौर में होता तो मैं वही करता जो एक गुस्ताख रसूल की सजा है। यार यकीन जानो साडे जज्बे ते इंज दे ने, मैदाने हशर लगा होना है ते मिर्जा कादियानी ने भी इधर साइड ते लगा होना है ते मिर्जा जूनियर जेलमी ने भी, ते साडा भी हिसाब किताब हो रहा ते अल्लाह दी कसम मैं ते इजाजत लैके ना अल्लाह कोलों, अल्लाह थोड़ी देर इजाजत दे ते इन्हां दी ते मैं जरा मिट्टी पलीद करा, उत्थे ही गिरेबान इन्हां दे फड़ लैण ते इन्हां नूं लित्तर फेरने ने। हाँ जी। अच्छा मुफ्ती साहब ये पाशे नूं एक ख्वाब आई है यार, ये दो कदानियों ने जाके सुनांदा सुनदा ही नहीं है ख्वाब। हाँ पाशा नीचे हो तो ऊपर आओ जरा। इतने मजे तरीके नाल जाके इतनी रिस्पैक्ट नाल कहंदा है मैनू मिर्जा कादियानी साहब ख्वाब च आए ने, मेरा सुन लो, सुनदे ही नहीं, थले सट देंदे ने, कहंदे नहीं सुनना।
ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਤੇ ਸਾਨੂੰ ਸੁਣਾ ਦੇ ਆ ਕੇ ਅਸੀਂ ਸੁਣ ਲੈਂਦੇ। ਪਾਸ਼ੇ ਨੂੰ ਬੁਲਾਉਣ ਹੋਤੇ ਪਹਿਲੇ ਇਹ ਦੱਸ ਦੇ ਮਿਰਜ਼ਾ ਕਿਸ ਹਾਲਤ ਵਿੱਚ ਸੀ। ਨਹੀਂ ਵਾਕਈ ਨੂੰ ਖਾਬ ਆਈ ਸ਼ੋਰ ਨਹੀਂ ਲਾ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਉਹੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲੇ ਇਹ ਦੱਸ ਅੱਛਾ ਯਾਰ ਦੋਸਤੋ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੇਰੀ ਇਸ ਆਈਡੀ ਨੂੰ ਅਜੇ ਫਾਲੋ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਤੇ ਫਾਲੋ ਕਰ ਲਓ ਭਾਈ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਆਈਡੀ ਮੇਰੀ ਬੈਨ ਹੋਈ ਸੀ ਤੇ ਮਤਲਬ ਇਹਨੂੰ ਫਿਰ ਮੈਂ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਕੀਤਾ ਸੀ ਤੇ ਵਾਹਵਾ ਅਰਸੇ ਬਾਅਦ ਹੀ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਆਨ ਕੀਤਾ ਤੇ ਉਹ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਦੋਸਤਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਅਜੇ ਤੱਕ ਫਾਲੋ ਕੀਤਾ ਕਰ ਲਿਆ। ਉਹ ਪਾਸ਼ਾ ਯਾਰ 1 ਮਿੰਟ ਆ ਕੇ ਉੱਪਰ ਭਾਈ ਪਲੀਜ਼ 5 AM ਤੇ ਐਨ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਤੇ ਬਸ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਆ ਕੇ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਖਾਬ ਬਿਆਨ ਕਰ ਦੇ ਯਾਰ, ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਤੇ ਹੁੰਦੇ आ जाओ भाई, बादशाह भाई आ जाएं। आज क्लास के लिए तैयार हैं भी सारे? हाँ ये पाशा आ रहा है, पहले इसका ख्वाब सुने और सारे महजूज और वाकई इसको ये सच्चा ख्वाब आया है, इसको ये मजाक नहीं कर रहा। हाँ जी तो सुन रहे हैं हम लोग, हम कौन सा मजाक कर रहे हैं। ਉਹ ਕੋਈ ਜਗ੍ਹਾ ਉਹਦੀ ਬਣਾਓਗੇ ਤੇ ਫੇਰ ਹੀ ਉਹ ਆਏਗਾ। ਮੈਨੂੰ ਥੱਲੇ ਸੁੱਟ ਦਿਓ, ਉਹਨੂੰ ਲੈ ਆਓ ਉੱਪਰ। ਕਿਹਨੂੰ ਥੱਲੇ ਸੁੱਟੀਏ? ਮੈਨੂੰ ਥੱਲੇ ਸੁੱਟ ਦਿਓ। मेयर साहब ਨੂੰ चलें जी। तो दो बराबर बादशाह भाई ले उन्हें। पाशा दी आईडी प्राइवेट सी चलें जी, उनको किनको लेना है? हाँ वो प्राइवेट है उसकी उमर बाबा आईडी पाशा की, आप उसको ले सकती हैं सिर्फ। नहीं मुझे तो नजर नहीं आ रहा पाशा। मन नजर आ रहा है मेरे दिल च रहिंदा ना दिल नहीं पाशा नहीं है जी, इधर ही है। उन्हें क्या रिक्वेस्ट डाले, मुझे नजर नहीं आ रहा। अच्छा यार सारे दोस्त भाई अहबाब प्यार ਮੁਹੱਬਤਾਂ ਵਾਲੇ ਅੱਲਾ ਸਲਾਮਤੀਆਂ ਦਵੇ ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿਓ ਭਾਈ। ਹਾਂਜੀ ਤੇ ਉਮਰ ਬਾਬ 1 ਮਿੰਟ ਰੁਕੋ, ਪਾਸ਼ੇ ਦਾ ख्वाब ਸੁਣ ਜਾਓ, ਉਹਨੂੰ ਸਹੀ ख्वाब ਆਇਆ, ਸ਼ੁਗਲ ਨਹੀਂ ਲਾ ਰਿਹਾ, ਸਹੀ ਕਹਿ ਰਿਹਾ। ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਪਏ ਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ। ਆ ਜਾ ਪਾਸ਼ਾ ਆ ਜਾ, ਛਾਤੀਆਂ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਜਾ ਰਹੇ ਨਹੀਂ ਇਸ ਮੌਕੇ ਤੋਂ ਫਾਇਦਾ ਚੱਕ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ख्वाब ਸੁਣਾ ਦੇ। ਨਾਲੇ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਵੀ ਚਲਦੀ ਹੈ ਨਾ ਪਈ ਤੇ ਯਾਰ ਚਲੋ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਚ ਆ ਜਾਏਗੀ। ਹਾਂ ਹਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਇਰਾਦਾ ਨਹੀਂ, ਇਰਾਦਾ ਕੋ ਨਹੀਂ ਤੇ ਮੈਨੂੰ इजाजत दो भाई। रब रखा जी, अल्लाह आप सलामतियाँ ता फरमाए। पीर महल शाह रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं जो खत्म नबूवत का काम करता है उसकी पुश्त पर मेरे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का दस्ते शफ़क़त होता है। हजूर की खत्म नबूवत की हिफाजत कीजिए, हमा वक़्त चाकों से बंद रहें। आ गया उठाएं, कहना उठाओ। नाला उन्होंने की गालियां नहीं निकाला। जी अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब, सॉरी। जी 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 मुफ्ती साहब बहुत शुक्रिया आपके टाइम का। सॉरी मैं जरा टाइम बताया, मॉर्निंग चल रही है इसलिए मैं थोड़ा टाइम ले गया। अच्छा मुफ्ती साहब ਮੈਨੂੰ ਉਸ ਦਿਨ ख्वाब ਆਇਆ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਰਾਡ ਤੇ ਜਾਣਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੀ ਵਤੀਰਾ ਫੜਿਆ ਕਿ ਬੜੇ ਉਹਦੇ ਤਮਹੀਦਾਂ ਬਨ ਕੇ मलून दिया कि आप अपनी इस्लाह के लिए ऐसे करें, आप ये पढ़ें और सच्चे दिल से दुआ करें और आप देखना आपको ख्वाब में हाथ पकड़ के ले जाएंगे बैत के लिए। अच्छा होता जी मैं अभी नया मेरा इनके साथ इंटरेक्शन था। मैं उस दिन मैं भी पढ़ रहा था इनके बारे में। उस रात मुफ्ती साहब आप यकीन करें मैं सूरह मायदा पढ़ के तफसीर के साथ बिल्कुल मतलब इत्मीनान से जैसे बंदा पढ़ रहा होता है मैं सो गया, मुझे नहीं पता चला। अच्छा आप यकीन करें, और मतलब एक बंदा होता है थोड़ा बंदा अपसेट हो या बंदे के ज़हन के ऊपर बड़ा बोझ हो, इनकी बातें सुनी हो, बिल्कुल रिलैक्स मैं, मेरा डे ऑफ है। मैं मतलब जो डिनर में भी ना, डिनर से पहले ही बल्कि मैंने बस थोड़े से ओट्स लिए हैं, कोई ऐसा मतलब हैवी मील भी नहीं लिया कि बंदा जो है ना ऐसे ही दिमाग पे बोझ हो और बंदे ने कुछ देख लिया। अच्छा मैं सो गया,
मैं ख्वाब की वेना फजर तो बाद फिर बड़ी जबरदस्त नींद दे विच मैं ख्वाब पे वेना कि एक ना थाल है ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਮਿਰਜ਼ਾ ਨਾਲ ਇਹਦੇ ਦੋ ਸਾਥੀ ਇਹ 3 ਇਡੀਅਟਸ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਨੇ ਨਾਲ ਇਹਦੇ ਹੋਰ ਕੋਈ 3-4 ਜਣੇ ਬੈਠੇ ਨੇ ਅੱਗ ਲੱਗੀ ਹੈ ਥਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਥਾਲ ਹੈ ਕੀ ਬਾਤ ਤੇ ਉਹ ਥਾਲ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਡੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਪਿੱਤਲ ਦੇ ਥਾਲ ਤੇ ਉਹ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਤਲਬ ਪੁਰਾਣੇ ਵਕਤਾਂ ਦੇ ਲੇਕਿਨ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਥਾਲ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠਾ ਹੈ ਅੱਗ ਲੱਗੀ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਥੋੜਾ ਪਿੱਛੇ ਹਟਣਾ 2 ਕਦਮ ਨਾ ਤੇ ਮੇਰੇ ਇੱਕ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾ ਹੱਥ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁਰਾਨੇ ਪਾ ਗਏ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਿੱਛੇ ਹਟਣਾ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਡੇ ਮਤਲਬ ਪਹਾੜੀ ਸਿਲਸਿਲਾ ਨਹੀਂ ਨਾਰਦਰਨ ਏਰੀਆਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡੇ ਪਹਾੜ ਨੇ ਜਿਹੜੇ ਬਿਲਕੁਲ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਹਾੜਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਉਹ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਸ਼ੈਤਾਨ ਹੈ ਜਿਹਨੇ ਉਹ ਚੁੱਕਿਆ ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਥਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਛਾ ਸਾਰੇ ਥਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਚੁੱਕਿਆ ਨਾ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਿੱਛੇ ਹਟਣਾ ਇਹਦੇ ਵਿਚਕਾਰ ਇੱਕ ਦਰਿਆ ਆ ਜਾਂਦਾ ਤੇ ਮੈਂ ਇੱਕ ਸਾਈਡ ਤੇ ਮੈਨੂੰ ਜਦੋਂ ਮਤਲਬ ਪਹਿਲੇ ਮੈਂ ਸਿਰਫ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੇਖਣਾ ਅੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਲੇਕਿਨ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਿੱਛੇ ਹਟਣਾ ਨਾ ਉਹ ਫਿਰ ਮੈਂ ਵੇਖਣਾ ਕਿ ਇੱਕ ਸ਼ੈਤਾਨ ਨੇ ਇਹਨੂੰ ਚੁੱਕਿਆ ਝੋਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਛਾ ਤੇ ਇਹ ਬੜੇ ਤਮਹੀਦਾਂ ਬਣ ਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਹਿਣਗੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇੰਜ ਕਰੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਨਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰੋ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇੰਜ ਅੱਛਾ ਨਹੀਂ ਉਹ ਤੁਸੀਂ ਹੋਰ ਕੀਤਾ ਹਜ਼ਰਤ ਮਸੀਹ ਸਾਹਿਬ ਨੇ ਉਦੋਂ ਕੱਪੜੇ ਪਾਏ ਸਨ ਕਿ ਨਹੀਂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਚੱਡਿਆਂ ਨੂੰ ਅੱਗ ਲੱਗੀ ਹਰ ਪਾਸੇ ਅੱਛਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਨਾ ਕੱਪੜੇ ਪਾਏ ਸਨ ਕਿ ਨਹੀਂ ਕੱਪੜਿਆਂ ਤੋਂ ਬਾਹਰ ਸਨ ਜਦੋਂ ਚੁੱਕਿਆ ਸੀ ਝੋਲੀ 'ਚ ਨਹੀਂ ਗੌਰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਆਪਣੀ ਖਾਬ ਤੇ ਗੌਰ ਕਰੋ ਤੁਹਾਡੇ ਕਹਿਣ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲੇਲੇ ਨੂੰ ਚਾੜ ਕੇ ਘੁਮਾ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਅੱਗ ਤੇ ਕੋਈ ਐਸਾ ਸੀਨ ਉਹੀ ਖਾਬ ਤੇ ਗੌਰ ਕਰੋ ਤਫੱਕੁਰ ਕਰੋ अस्सलाम वालेकुम सॉरी माजरत खलील साहब एक सेकंड प्लीज मुफ्ती साहब खलील साहब जरा इन्हां नूं याद आ गई है ख्वाब जरा एक मिनट जिस तरह मैं अर्ज कर रहा ना पूरा प्लेटर बनया ना थाल दे विच सारे कंजरां दा अच्छा ते ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਜਿਹੜਾ ਨਾ ਪੂਰਾ ਜਿਹੜਾ ਮਤਲਬ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਪੂਰੇ ਇੰਜ ਲਾਲੀ ਕਲੇਜੀ ਹਾਰ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਨਾ ਥਾਲ ਦੇ ਬੱਲੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲੇਲਾ ਨਹੀਂ ਚਾੜਿਆ ਹੁੰਦਾ ਅੱਗ ਦੇ ਉੱਤੇ डाले आप जी ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਬਾਤ ਵੀ ਕਿਉਂ ਬਣ ਰਿਹਾ ਸੀ ਵੈਸੇ ਨਾ ਨਵੀਦ ਇਹ ਹੋਰ ਗੱਲਾਂ ਸਾਰੀਆਂ ਛੱਡੋ ਵੈਸੇ ਹੈ ਰੂਹਾਨੀ ਗੱਲਾਂ ਜੇ ਮੌਲੀਆਂ ਦੀ ਸਮਝ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਕੋਣੀ ਜੀ अच्छा मेरी गल मेरी गल सुनो मैं खलील साहब दी सुन लो भाई मैं जनाब इंग्लैंड तो बोल रहा सवेरे दे हाले 3:30 होए ने जी तो मैं जनाब ना प्रोग्राम तक ना मैं ये जनाब के सलाम पेश करना बस जी वालेकुम अस्सलाम खलील साहब बहुत शुक्रिया जनाब ये दुआना जनाब काजी साहब मैं सुनी दुआवां ना मतलब जे तलबगार हूं अल्लाह पाक आप नूं सेहत तो तंदुरुस्ती वाली दराजी उम्र बिल खैर अता फरमाए ते दीन और दुनिया दियां भलाइयां आप नूं अल्लाह पाक अता फरमाए ते भाई और गल्लां करदे ने ਤੇ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਕੁੱਤਿਆਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨਸਾਇਆ ਇਸ ਬਰੋਡ ਤੋਂ ਕਿ ਸੋਚ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕਿਤਾਬ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ 40 ਕਿਤਾਬ ਹੈ ਜਿਲਦ ਨੰਬਰ 4 ਹੈ ਨੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਇਹ ਪੜ੍ਹ ਕੇ ਦੱਸੋ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੇ ਖਾਮੋਸ਼ ਹੋ ਗਏ ਨਾ ਇੱਕ ਦਿਨ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਓਏ ਇਹ ਜਿਹੜਾ ਨੀਚੇ ਆ ਇਹਦੇ ਕੋਲ ਬੱਚਾ ਮਦਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਨਾ ਕਿ ਇਸਨੂੰ ਚੁੱਕ ਲਵੋ तो दूजे ने पता नहीं से चुक लिया सब मुल्क कहना है मैं कहना है कि खलील साहब एक मिनट रुक जा वो मुरब्बी साहब टाइगर साहब आए ने जी खच्चर सारे चुप हो जाओ भाई तबलीग शुरू होने ताजदार खत्म नबूवत जिंदाबाद हजरत ईसा अलैहिस्सलाम आखिरी नबी हजरत ईसा अलैहिस्सलाम मिर्जे की नुसरत जहां खत्म नबूवत जिंदाबाद बशीर बुला लो नुसरत जहां लम्या पालो बशीर बुला लो नहीं
नहीं भाई नहीं, लम्हा नहीं पिया, हरामी, कुत्ता, बेगैरत, मुनाफिक, लम्हा इब्ने नहीं पिया, शैतान, इब्ने अबलीस। लम्हा नहीं पिया। अच्छा यार रब रखा भाई दोस्तों मैनू इजाजत दियो भाई। हाँ जी जनाब दुआ में याद रखना। बहुत शुक्रिया जी। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। वालेकुम अस्सलाम मुफ्ती साहब, वालेकुम अस्सलाम। अल्लाह हाफिज। जी ठीक है महताब भाई, अल्लाह हाफिज। और इसको नीचे किस